नमस्कार। वीडियो कांफ्रेंस दे माध्यम कन्नै डोगरी संस्था आसेआ कीते जा करदे इस वर्चुअल पुस्तक विमोचन दे मुक्ख परौह्ने जम्मू यूनिवर्सिटी ते नोएडा इंटरनेशनल यूनिवर्सिटी दे पूर्व वाइस चांसलर, उं'दा अस बड़ा-बड़ा स्वागत करने आं। इस वीडियो कांफ्रेंस च साढ़े कन्नै शामल न, जिं'दी पुस्तक दा अज्ज विमोचन होना ऐ, श्री अशोक दत्ता जी। इस पुस्तक उप्पर कन्नै साढ़ी जानकारी करोआङन श्री राजेश्वर राजू जी। कन्नै संस्था दे प्रधान प्रोफेसर ललित मगोत्रा जी, संस्था दे औह्देदार श्रीमती विजया ठाकुर जी, डाक्टर चंचल भसीन जी, अज्ज सारे गै ऑनलाइन शामल आं। तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। कन्नै गै में स्वागत करनी आं जेह्ड़े साढ़े लाइव प्रोग्राम उप्पर साढ़े कन्नै जुड़ी चुके दे न जां बारी-बारी कन्नै जुड़ङन, उं'दा सभनें दा में निग्घा स्वागत करनी आं। हून इस कार्यक्रम गी अग्गें चलाने कोला पैह्लें में चाह्न्नी आं कि रस्मी तौर उप्पर संस्था दे प्रधान प्रोफेसर मगोत्रा जी थुआढ़ा सभनें दा स्वागत करन। प्रोफेसर मगोत्रा जी। प्रोफेसर शशि पठानिया जी, तुं'दा बड़ा-बड़ा शुक्रिया। अज्ज दे इस कार्यक्रम दे मुख्य परौह्ने आदरयोग प्रोफेसर आर डी शर्मा जी, अज्ज जिं'दी कताब दा विमोचन होना ऐ, श्री अशोक दत्ता जी, और जि'नें इस कताब उप्पर अपने विचार प्रकट करने न, श्री राजेश्वर सिंह राजू जी, प्रोफेसर शशि पठानिया जी, ते जिन्ने बी बाकी दे सब लोक साढ़े कन्नै इस कार्यक्रम उप्पर जुड़े दे न, दर्शक न, असेंगी दिक्खा करदे न, विजया जी और चंचल हुंदा बी इ'नें नांऽ लेआ। चंचल जी मी हालांकि लब्भा दियां निं हैन, तो सब लोकें दा में अपने पासेआ, डोगरी संस्था पासेआ निग्घा स्वागत करना। अज्ज बड़ा खुशी आह्ला दिन ऐ कि अज्ज श्री अशोक दत्ता हुंदी इक बड़ी खूबसूरत कताब दा विमोचन होआ करदा ऐ, और ओह् खूबसूरत कताब उं'दी क्हानियें दा मजमूआ ऐ, उं'दी क्हानियें दी कलैक्शन ऐ। और खुशी दी दूई गल्ल एह् बी ऐ कि डोगरी संस्था पासेआ वर्चुअल स्पेस उप्पर इस किस्म दा एह् पैह्ला प्रोग्राम होआ करदा ऐ। और इस प्रोग्राम गी करने च शशि होरें साढ़ी मदद कीती, इं'दे कन्नै इं'दे बेटे सन्नी न, जिं'दे सन्नी आशीष। नेईं, अखिल। हां, अखिल जी, अखिल, अखिल, अस सन्नी गै आखने आं। तो अखिल जी और पवन वर्मा जी, इं'दा बड़ा सैह्योग ऐ साढ़े कन्नै, और अज्ज दा एह् कार्यक्रम जो कुछ बी होआ दा ऐ, एह्दे पिच्छे टैक्नीकल सहायता इ'नें दौनें दी ऐ। इं'दा, तुं'दा सारें दा, ते जेह्ड़े सारे दर्शक दिक्खा दे न, तुं'दा सारें दा बड़ा निग्घा स्वागत ऐ। असल च गल्ल एह् ऐ कि इस कोरोना दे वक्त च इक दूए कन्नै मिलियै ते जेह्ड़े सांझे प्रोग्राम अस करदे होंदे हे, उ'नेंगी बड़ा नुकसान पुज्जेआ। कॉन्फ्रेंसेस करने लेई, सैमिनार करने लेई, सिंपोजियम करने लेई, गोश्ठियां करने लेई अस हून कट्ठे निं होई सकदे। इक बड़ा सैटबैक ऐ जेह्ड़ा साढ़े कार्यक्रमें गी पुज्जेआ, लिटरेरी कार्यक्रमें गी बी बड़ा, बड़ा पुज्जेआ। लेकिन एह् इक विडंबना ऐ कि इस अजीब परिस्थिति ने कुछ नमें रस्ते ऐसे खोह्ल्ली दित्ते न, जिं'दे कन्नै केई बारी लगदा ऐ कि शायद इ'नें रस्तें कन्नै साहित्य ते कल्चर दा ज्यादा विकास होई सकदा ऐ, ओह् ज्यादा लोकें तक पुज्जी सकदा ऐ। जि'यां अज्ज दी अस एह् जेह्ड़ी पुस्तक विमोचन दा कार्यक्रम करा करने आं, इस कार्यक्रम च अस सोशल मीडिया दी मदद लै करने आं। सोशल मीडिया कन्नै अस इक दूए दे कन्नै सामनै ते नेईं मिली सकदे, लेकिन जिन्नी व्यूअरशिप और जिन्ने दिक्खने आह्ले दर्शक सोशल मीडिया उप्पर होई सकदे न, ओह् साढ़े दूए प्रोग्रामें च नेईं होई सकदे। तो इस तरीके कन्नै इस अजीब जेही परिस्थिति च, इस दुखद परिस्थिति च बी कुछ ऐसे रस्ते असें साढ़े सामनै लभदे न, जेह्ड़े होई सकदा ऐ कि साढ़े साहित्य दे, साढ़े कल्चर दे प्रमोशन वास्तै इक बड़ा दूए किस्म दे साढ़े सामनै विकल्प खोलदे न। और असेंगी चाहिदा ऐ कि अस इ'नें ऑप्शंस दा, इ'नें विकल्पें दा पूरे तरीके कन्नै, स्हेई ढंगा कन्नै इस्तेमाल करचै। और अज्ज असें इस किस्म दी शुरुआत डोगरी संस्था पासेआ पैह्ली बारी कीती ऐ, बाकी लोक करा दे न, दूए प्रोग्रामें च असें पार्टिसिपेट कीते दा, काफी प्रोग्रामें च, लेकिन संस्था पासेआ असें कीती ऐ। हून साढ़ी कोशिश रौह्ग कि आने आह्ले प्रोग्रामें च बी, आने आह्ले वक्त च बी अस किस्म-किस्म दे प्रोग्राम इस्सै तरीके कन्नै करगे वर्चुअल स्पेस उप्पर। जित्थूं तक अज्ज दी इस कताब दा विमोचन ते श्री अशोक दत्ता हुंदी गल्ल ऐ, दरअसल एह् उं'दी त्री कताब ऐ। और पैह्लियां दो कताबां बी इं'दे क्हानियें दे गै मजमूए जां क्हानियें दियां कलैक्शन, संकलन हे। और खास गल्ल एह् ऐ कि इं'दी लेखन दियां कुछ खासियतां न। खासियतां एह् न कि इं'दी जेह्ड़ी क्हानी जां कथा वस्तु होंदी ऐ, ओह् साढ़े बिल्कुल जीवन कन्नै जुड़ी दी होंदी ऐ, साढ़े अग्गें पिच्छे दी चीज दी होंदी, यानी कि यथार्थ उप्पर टिकी दी होंदी, ओह् यथार्थ कोला दूर निं होंदी। दूई गल्ल एह् ऐ कि इं'दा क्हानी गी सनाने दा ढंग जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा ही रोचक और दिलचस्प होंदा ऐ। इसी कुसै जमाने च इस किस्म दे ढंग गी किस्सा गोई दा ढंग आखदे हे। जि'यां कोई कुसै गी अपनी गल्ल सना दा होऐ और उस तरीके कन्नै जि'यां लोक पराने जमाने च पिप्पल they बूह्टे दे थढ़े हेठ बेहियै क्हानियां सनांदे हे, दादियां मामियां क्हानियां सनांदियां हियां, नानियां, जिस तरीके कन्नै ओह् इक क्हानी सनाने दा जेह्ड़ा इं'दा ढंग ऐ, ओह् बड़ा सादा, बड़ा सरल, लेकिन बहुत ही रोचक ऐ, बहुत ही रोचक ऐ। ओह् इं'दी क्हानियें दी इक दूई खास विशेशता ऐ। त्री गल्ल जेह्ड़ी में मसूस कीती ऐ, ओह् एह् ऐ कि इं'दियां मतियां हारियां क्हानियां जेह्ड़े बजुर्ग लोक न, जेह्ड़े रिटायर होए दे लोक न, जेह्ड़े अपने जीवन दी संञा च पुज्जी चुके दे न, उं'दे जीवन कन्नै संबंधित होंदियां न। और ओह् क्हानियां अज्ज दे वक्त दे, अज्ज दे यथार्थ दी इक बड़ी बड्डी ओह्दा पैह्लू न, क्योंकि अज्ज दे समें च जिस बेल्लै कि ओह् पराने संयुक्त परिवार नेईं रेह् और आम तौर उप्पर बच्चे बाह्र चली जंदे न, मां प्यो कल्ले रेही जंदे न, उं'दे चा कुसै इक दी मृत्यु होई जा, ओह् कैसे हालात बनदे न, किस किस्म दियां स्थितियां बनदियां न, ओह् काफी जगह इं'दियें क्हानियें च इ'यै नेहियां चीजां आंदियां न। और इस संग्रैह् च बी काफी क्हानियां इं'दियां ऐसियां न जेह्ड़ियां इ'यै नेहियें स्थितियें कन्नै तुसेंगी दो चार करोआंदियां। ओह्दे इलावा इस समाज दे वर्ग दे कुछ ऐसे लोक, जिं'दे कोल बड़े सक्षम निं हैन, जिं'दे कोल बड़ा सरमाया निं ऐ, जेह्ड़े बड़े अच्छे तरीके कन्नै निं रौंह्दे, उं'दे जीवन दे बारे च बी इं'दा काफी ओह् ऐ। और दूआ, काफी क्हानियें च उ'नेंगी इ'नें स्थान दित्ते दा ऐ। और इक चीज जेह्ड़ी समाज च जेह्ड़ी स्त्री कन्नै जेह्ड़ा बर्ताव होंदा ऐ, उसी इ'नें कुसै ना कुसै तरीके कन्नै अपनी क्हानियें च जगह-जगह आंदे दा ऐ। और अच्छी गल्ल एह् ऐ कि इं'दी हर क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह् डिप्रैशन च, नकारात्मक सोच उप्पर खत्म निं होंदी। हर क्हानी इक सकारात्मक दृष्टिकोण लेइयै अखीर च उब्भरदी ऐ। और एह् इं'दी क्हानी दी खूबी ऐ, इं'दियां क्हानियां उ'आं लम्मियां होंदियां, काफी लंबी क्हानी सनांदे न, लेकिन ओह् लंबी क्हानी पढ़ने दा बी मजा आई जंदा ऐ कि इक क्हानी च रोचकता अपनी जगह उप्पर कायम होंदी ऐ। सादा, सिंपल, सरल भाशा च इक जीवन कन्नै जुड़ी दी, यथार्थ कन्नै जुड़ी दी कथाएं गी इ'नें अपनी इस संकलन च स्थान दित्ते दा ऐ। और बड़ी खूबसूरत कताब ऐ इं'दी, और एह्दा नांऽ बी इ'नें रक्खे दा ऐ कोई ते है। इस वास्तै एह् इस कताब गी असें बड़ा स्वागत करना चाहिदा। और इक बारी परतियै में तुं'दा सारें दा इस कार्यक्रम च निग्घा स्वागत करना और उम्मीद करना कि अशोक दत्ता होर अग्गें बी इस्सै चाल्ली लिखदे रौह्ङन। और एह् खास इक होर गल्ल में दस्सी दिन्ना कि एह् बैंक च जाब करदे हे, रूरल बैंक जे एंड के दे बैंक च, और उत्थुआं इक सीनियर आफिसर दे तौर उप्पर रिटायर होइयै ओह्दे बाद इ'नें सारा लेखन दा कम्म शुरू कीता। और इन्ने छोटे जेह् अरसे च इ'नें त्रै कताबां असेंगी देई दित्तियां न। और एह् बड़ी खुशी दी गल्ल ऐ। उम्मीद करने आं अग्गें बी इस्सै चाल्ली साहित्य दी सेवा करदे रौह्न। शुक्रिया। शुक्रिया प्रोफेसर मगोत्रा जी, तुसें बड़े शैल चाल्ली कन्नै कताबा दे बारे च बी दस्सेआ और अशोक दत्ता जी दा बी तारुफ कराया। में बी एह् गल्ल मसूस कीती, तुस गल्ल करा करदे हे ते में एह् दिक्खा करदी ही कि वाकई जिस बेल्लै एह् कोरोना दे दौरान इन्ने लोक साहित्य कन्नै नेईं जुड़ी पांदे हे, अज्ज जेह्ड़े कुसै कारण जेह्ड़ा भौतिक तौर उप्पर होंदा ऐ जां परतक्ख तौर उप्पर होंदा, ओह्दे च नेईं पुज्जी पान होंदा, पर इस चाल्ली दे प्रोग्राम जिसलै ऑनलाइन होआ करदे न ते साहित्य गी मता प्रसार मिला करदा, मता प्रचार मिला करदा। जेह्ड़े नेईं बी पुज्जी सकदे, ओह् बी शामल होई सकदे। जे उसलै नेईं बी शामल होई सकन, ते बाद च उसदी रिकार्डिंग जेह्ड़ी ऐ, उसी बी दिक्खी लैंदे न और उत्थै मसूस करदे न, जुड़े दा मसूस करदे न। अस एह् मेद करने आं कि जि'यां ओह् आखदे न कि कुसै माड़ी गल्ला च बी कोई चंगी गल्ल छप्पी दी होंदी ऐ, शायद एह् दौर लोकें गी साहित्य कन्नै जोड़ी जा, जेह्ड़ा कि हर साहित्यकार दी कोशश ऐ कि लोक साहित्य कोला दूर होंदे जा करदे न। इस मीडिया गी अस कोसदे रौंह्दे हे, इ'यै मीडिया साढ़े आस्तै वरदान बनी गेआ। कि ते त्री गल्ल एह् ऐ कि जेह्ड़ी सीनियर जनरेशन ही, ओह् मीडिया कोला, इ'नें सारे चीजें कोला, जेह्ड़ियां बी फैसिलिटीज एह् हैन सोशल मीडिया दियां, ओह्दे कोला कतरांदे हे, डरदे हे, हत्थ निं पांदे हे। पर बल्लें-बल्लें हून में दिक्खा करनी आं कि जिस बेल्लै असें वर्चुअल कवि गोश्ठी शुरू कीती ही ते थुआढ़े कन्नै गल्ल करदे होई तुसें आखेआ हा कि अस इसी इस चाल्ली कन्नै निं करी सकदे की जे लोक एह् सैवी निं ऐ, लोकें दा हत्थ निं खु'ल्ले दा। पर दिक्खो, बल्लें-बल्लें सारें दा हत्थ खु'ल्लियै सारे गै अज्ज कंफर्टेबल फील करदे न इ'नें सारियें सुविधाएं गी अवेल करने आस्तै। जि'यां एह् इक वर्चुअल, इक आभासी प्रोग्राम ऐ, जिसदा मतलब ऐ कि है ते स्हेई ऐ, पर नेईं बी ऐ। अस सारे इक दूए गी दिक्खा ने आं, सिर्फ आभास होआ करदा कि अस सारे मजूद आं, जिसलै कि अस इक दूए दे सामनै मजूद नेईं बी आं। इ'यां गै इसी तुस संजोग मन्नो जां केह् आखगे ओ तुस बी, कि जेह्ड़ी अशोक दत्ता हुंदी कताब ऐ, उसदा नांऽ ऐ कोई ते है। मतलब है जां नेईं ऐ, मसूस ते होआ दा कि कोई है। जि'यां अस मसूस करा ने आं कि अस है ते आं, बैठे दे शामल ते आं, पर लब्भा दे, मतलब ओकड़ी गल्ल परतक्ख आह्ली निं ऐ। इ'यां गै एह् जेह्ड़ा भाव उं'दे शीर्षक च ऐ, जेह्ड़ा बड़ा किश आखदा ऐ। और मौके दी गल्ल दिक्खी लैओ कि इक संजोग बना करदा, उं'दी बुक दा रिलीज बी, उं'दी पुस्तक दा विमोचन बी आभासी तरीके कन्नै गै होआ करदा ऐ। पुस्तक दे विमोचन आह्ले पासै बधने आस्तै में निवेदन करनी आं अज्जै दे मुक्ख परौह्ने मानजोग प्रोफेसर आरडी जी कि ओह् अपने कर कमलें कन्नै इस पुस्तक दा विमोचन करन। में एह् आखी देआं कि आरडी शर्मा जी गी हमेशा डोगरी दे प्रोग्रामें च आइयै में जेह्ड़ी खुशी दिक्खनी आं, में उ'नेंगी बड़े प्रोग्रामें च, बड़े बड्डे बड्डे प्रोग्राम उ'नें अटेंड कीते दे, आपूं कंडक्ट कीते दे, जेह्ड़े एड्डे बड्डे औह्दे पर रेह्, पर जेह्ड़ी खुशी उ'नेंगी डोगरी दे प्रोग्राम च आइयै होंदी ऐ, ओह् तुस मसूस करी सकदे ओ। में उ'नेंगी निवेदन करनी आं कि ओह् अपने कर कमलें कन्नै अज्ज इस पुस्तक दा लोकार्पण करन, ते बाकी बी जिं'दे जिं'दे कोल कताब ऐ, में सभनें गी निवेदन करङ कि ओह् अपनी कताबा दा जेह्ड़ा मुक्ख पृष्ठ ऐ, उसी कैमरे दे सामनै आह्नन। ते कन्नै गै में एह् बी आखङ कि अग्गें आस्तै कि बाकी आह्ले जेह्ड़े न, जेह्ड़े ते स्पीकर बोला दे होन, ओह् अपने डिवाइस दे माइक्रोफोन गी ऑन करी लैन, अनम्यूट करी लैन, ते बाकी आह्ले म्यूट रक्खन, तां जे बिच कोई डिस्टर्बेंस निं आवै। में परतियै निवेदन करनी आं मुक्ख परौह्ने हुंदे अग्गें कि ओह् पुस्तक दा लोकार्पण करन। ते बाकी एह् कताब ऐ, ओह् सारे बड़ी, इं'दे कोल कताब निं ऐ, अस ताड़ियां बजाने आं। बड़ी बड़ी मुबारक ऐ अशोक दत्ता होरें गी। एह् 10 क्हानियें दा संग्रैह् ऐ। बड़ी रोचक कताब ऐ, सारियां 10 क्हानियां पढ़ियां न में, बड़ियां अच्छियां क्हानियां न। जी। पवन जी, तुस बी ताड़ी बजाओ। हां सर, ताड़ियां बजाना। उच्ची करियै बजाओ ना, जद पता बी लग्गै कि ताड़ी बज्जा दी ऐ। बहुत बहुत मुबारक। मुबारक, बड़ी बड़ी मुबारक। हां जी, जगदीप जी, जगदीप जी। मुबारक है जी, मुबारक है सारें गी। हां, दत्ता साहब गी मुबारक। मुबारक। दत्ता साहब गी बी, डोगरी संस्था गी। मुबारक। शुक्रिया, शुक्रिया। शुक्रिया जी। दत्ता जी गी बड़ी-बड़ी मुबारक, सभनें डोगरी साहित्य प्रेमियें गी बड़ी मुबारक, जेह्ड़े साढ़े कन्नै ऑनलाइन जुड़े दे होङन, इसलै फेसबुक उप्पर दिक्खा दे होङन। सभनें गी, जेह्ड़े बाद च बी दिखङन, उ'नेंगी बी, कि इक डोगरी दी नमीं कताब आई ऐ, एह् क्हानी संग्रैह् ऐ। जि'यां प्रोफेसर मगोत्रा होरें तारुफ कराया हा कि इं'दी एह् त्री कताब ऐ, जिसलै उं'दी बारी औग, फ्ही में उं'दे बारै गल्ल करगी। हून अस अगड़े बधदे होई में निवेदन करङ श्री राजेश्वर सिंह राजू होरें गी कि ओह् इस पुस्तक कन्नै साढ़ा परिचे करोआन। पर उस कोला पैह्लें में राजू हुंदा परिचे करवाई देआं। राजेश्वर सिंह राजू जी, अस सारे जानने आं कि इक बहुमुखी प्रतिभा दे मालक न। क्हानी बी लिखदे न, कविता बी लिखदे न, हिंदी च, डोगरी च, अंग्रेजी च। डोगरी साहित्य गी बड़ा प्लेटफार्म देने आस्तै उसदे बारे च इंग्लिश च लिखदे न, न्यूज़पेपरें च, मैगजीनें च, और उसदे बाद मीडिया पर बी, मीडिया दा बी कोई सोर्स ओह् नेईं छोड़दे कि उसी ओह् माध्यम बनान अपनी भाशा गी, अपनी संस्कृति गी दूरै-दूरै तगर पजाने आस्तै। अस एह् कामना करने आं कि उं'दी कलम इ'यां चलदी र'वै। ते राजू जी, अज्ज तुस असेंगी अशोक दत्ता हुंदी पुस्तक कन्नै वाकफ कराओ कि ओह्दे च केह्-केह् ऐ। शुक्रिया मैडम। आदरजोग वर्चुअल मंच ते इलैक्ट्रॉनिक माध्यम कन्नै सोशल साइट्स राहें जुड़े दे सारे साहित्य साधकें ते साहित्य प्रेमियें गी मेरा नमस्कार। अशोक दत्ता होरें गी अपने त्रिये क्हानी संग्रैह् कोई ते है दे विमोचन उप्पर मबारखां। 11 सितंबर 1949 च शांति स्वरूप दत्ता ते सत्या देवी हुंदे परिवार च मनावर छंब, तसील अखनूर, जेह्ड़ा इसलै पाकिस्तान दे कब्जे च ऐ ते वर्तमान च विजयपुर सांबा दे बसनीक अशोक दत्ता होर डोगरी क्हानीकारें च इक टकोह्दी थाह्र रखदे न। सोचें दी रील अपने पैह्ले क्हानी संग्रैह् उप्पर गै इ'नेंगी प्रोफेसर रामनाथ शास्त्री स्मृति पुरस्कार कन्नै सन 2019 च सम्मानित कीता गेआ। सन 2014 दे परैंत 2019 च इं'दा इक होर क्हानी संग्रैह् आया, सोच समंदर, ते हून अज्ज त्रिये क्हानी संग्रैह् दा विमोचन कीता गेआ। इं'दी लिखी दियां मती हारी क्हानियां डोगरी शीराजा च बी छपदी रेहियां न। कोई ते है कताबा च 10 क्हानियां न, जिं'दे नांऽ न रिश्ते नाते, त्री चिट्ठी, सोनू टाबे आह्ला, रशीदा, सदमा, मैडम, सूरदास, सिर फिरे, कल्लू ते कोई ते है। 188 सफें च सिमटी दी इस कताब दी विशेषता एह् ऐ जे हर क्हानी इक बक्खरी क्हानी ऐ ते साढ़े आले दुआले दे परिवेश दी क्हानी। की जे अशोक दत्ता होर J&K ग्रामीण बैंक थमां बतौर सीनियर मैनेजर रिटायर होए दे न, बैंकिंग प्रणाली दा इ'नेंगी चंगी चाल्ली पता ऐ, इस करी बी शायद इ'नें क्हानियें च उसदा जिक्र बी कीते दा ऐ। खासकर क्हानी त्री चिट्ठी च सरकार दी स्कीमें दा बी जिक्र ऐ। क्हानियें दी परतां खोलना मेरे ख्याल च चंगा निं होग, की जे में इक गल्ला च विश्वास रक्खना कि जिसलै तुसें क्हानी खोह्ल्ली दित्ती, तां फ्ही पाठक कताब गी पढ़ने च उन्नी दिलचस्पी नेईं लैंदे। क्हानी पढ़ी जा, कताबां पढ़ी जान, कताबां साढ़ी लाइब्रेरी दे शो पीस निं बनी जान, इस आस्तै कताब पाठकें तगर पुज्जै ते ओह् बाकायदा उसी पढ़न, एह् जरूरी गल्ल। कन्नै गै हर पाठक दा हर क्हानी उप्पर अपना नजरिया होंदा ऐ। की जे में कताब पढ़ी दी ऐ, तां में अपना नजरिया पेश करने दी कोशश करा करना। कोई ते है क्हानी संग्रैह् दी सभनें क्हानियें च आशा ऐ, उम्मीद ऐ। समाज दे बक्खरे-बक्खरे पैह्लुएं पर लिखी गेदी इ'नें क्हानियें दी भाशा बड़ी सरल ऐ। लखारी ने बड़े ठेठ शब्दें दी बरतून निं कीती दी जे शब्दकोश दा स्हारा लैना पवै, जो कि क्हानियें दी कामयाबी दा बड़ा म्हत्तवपूर्ण पैह्लू होंदा ऐ। मते हारे लखारी बड्डे भारी शब्दें दी बरतून करने दी हीखी गलाओ जां अपने ज्ञान दा प्रदर्शन करने दी सोच गलाओ, उस च ठेठ शब्दें कन्नै वाक्य ते बनाई लैंदे न, पर क्हानी कुतै गुआची जंदी। ऐसा इस कताब च निं ऐ। क्हानी पढ़दे होई पाठक गी नंद औंदा ऐ, उसदे मनै च खौधल पौंदी ऐ ते केई सारे सोआल घेरी लैंदे न। इ'यो ते क्हानीकार दा मकसद होंदा ऐ। कताब दी प्रिंटिंग बड़ी खूबसूरत ऐ ते कन्नै गै टाइटल बी मन भावना ऐ। अशोक दत्ता होरें अपना एह् क्हानी संग्रैह् अपनी धर्म पत्नी सुर्गवासी राधा रानी दत्ता होरें गी समर्पित कीते दा ऐ। कन्नै गै समर्पण इस आस्तै उं'दा आभार बी प्रकट कीते दा ऐ जे ओह् ते पंजाबी भाशी परिवार दे हे। उं'दी त्रीमत खंड मिट्ठी बोल्ली डोगरी अपने कन्नै लेई आइयां ते अशोक दत्ता हुंदा रुझान डोगरी पासै ऐसा बधेआ जे ओह् डोगरी दे गै होई गे। अपनी धर्म पत्नी दे चेते च कोई ते ऐ जनेह् शीर्षक कोला मता सार्थक शायद कोई शीर्षक नेईं होई सकदा, की जे इसदे राहें उ'नें शायद मनोमन एह् दर्शाने दी कोशश कीती दी ऐ जे उं'दी जिंदगी च अपने अनमुल्ल चेतें कन्नै अज्ज बी कोई ते ऐ, ते ओह् यकीनन उं'दी धर्म पत्नी होर न। बेशक्क इस क्हानी संग्रैह् च कोई ते ऐ क्हानी बी ऐ, पर उसदी परतां निं खोह्लन। कताब पढ़गेओ तां क्हानी तुं'दे सामनै आई जाग। इ'नें क्हानियें बारे च इक गल्ल जरूर आखगा कि हर क्हानी च क्हानीकार हर पात्र गी भोगने दी कोशश करदा ऐ, फ्ही उ'नें पात्रें किरदारें गी बक्खरे-बक्खरे परिवेश च लेई जंदा ऐ, जित्थै बक्खरे-बक्खरे किरदार आई मिलदे न ते इक ख्याल गी जन्म दिंदे न। समाज दे बारे च गल्ल करदे न, समाज च फैली दी कुरीतियें बारे, भाईचारे गी खोखला करने दी साजिशें दी गल्ल करदे न, उ'नेंगी नबेड़ने दी गल्ल करदे न। इ'यां क्हानीकार तुं'दे सामनै इक क्हानी लेई औंदा ऐ जो तुसें सोचने पर मजबूर करदी ऐ। एह् खुशी दी गल्ल ऐ जे डोगरी दे क्हानीकार अपने क्हानी संग्रैहें राहें मां बोल्ली दी सेवा करा करदे न ते अपने तजर्बें दा इस्तेमाल करदे होई समाज च जागृति पैदा करने दा कम्म बी बखूबी नभा करदे न। उ'नें सादगियें च गै अशोक दत्ता हुंदा नांऽ बी औंदा ऐ, जो केई ब'रें थमां डोगरी लेखन राहें अपने अंतर दी खौदल गी खूबसूरत शब्दें च परोइयै साहित्य प्रेमी गी परोसा करदे न। इस्सै कड़ी च गै उं'दी अगली कताब आई ऐ, कोई ते ऐ, जो एह् साबित करदी ऐ जे भामें डोगरी दे भविक्ख उप्पर सोआलिया निशान लग्गा करदे होन, भामें डोगरी भाशा प्रेमियें गी इस गल्ला दी चिंता लग्गी दी होऐ जे जिसलै घरा च डोगरी दा इस्तेमाल निं होआ करदा, तां डोगरी भाशा बचग कि'यां? तां फ्ही में ते इक्को गल्ल आखगा, चिंता निं करनी। इसगी उस चिंता निं करने कन्नै निं जोड़ेओ जो अजकल सोशल मीडिया उप्पर बड़ा वायरल होए दा ऐ। में इस करी आखा करना कि चिंता निं करनी, की जे कोई ते ऐ जो चिंता करा करदा ऐ भाशा बारे च, भाशा दे उत्थान बारे च ते भाशा गी सार्थक तरीके राहें जनमानस तकर लेई आने आस्तै। ते उस कोई ते ऐ च शामल न सारे डोगरी लखारी, डोगरी भाशा प्रेमी, डोगरे जो वाकई चिंता करदे न, कन्नै गै सार्थक तरीका तुपदे होई भाशा गी न्याय दुआने दा हर जतन करदे न। उम्मीद करनी लोड़चदी ऐ जे कोई ते ऐ मुहिम च होर मते सारे लोक शामल होङन। असें अशोक दत्ता होरें गी एह् आश्वासन देना होग, अशोक दत्ता सर, कोई ते है गै, होर बी केई न, मते सारे न, चिंता नेईं करनी। तुसें कोई ते है कताब लेई परतियै मबारखां। डोगरी साहित्य च इक होर बाद्धे लेई असें सारे डोगरें गी मबारखां। मिगी मौका दित्ता पुस्तक परिचय राहें तुं'दे कन्नै रूबरू होने दा, इस आस्तै आदरजोग प्रोफेसर ललित मगोत्रा हुंदा में दिलै दी गैहराइयें थमां धन्नवाद करना। डोगरी संस्था दा धन्नवाद करां जां नेईं, में शशो पंजें च आं, की जे में आपूं गै उसदा अंग जो आ। तुस सारें दा धन्नवाद, शुक्रिया। बहुत सुंदर पेपर, बहुत ही सुंदर पेपर। बड़ा बड़ा, बड़ा। नेईं, मी बोली लैन देओ जी। बड़ा क्रिस्प, टू the point, बड़ा खूबसूरत, और अखीर च जाइयै इन्ना पोइटिक होई गेआ, इन्ना सुंदर होई गेआ कि कमाल। एह् पेपर दी अपनी गै इक बक्खरी रंगत निकली आई। तुंदियां जि'यां दूइयां कृतियां होंदियां ना, ओह्दे च तुंदी अपनी रचनात्मकता शामल होई गेदी होंदी ऐ। एह् बी बड़ा रचनात्मक पेपर ऐ तुंदा। शुक्रिया, तुसें बड़ी बड़ी Mubarak. Thank U. Sir जी, बाकी आह्लें गी बोलने जोगा बी किश छोड़ी ओड़ा करो। बड़ा बड़ा शुक्रिया, राजेश्वर राजू जी। में उ'नें गल्लें गी नेईं करङ जेह्ड़ियां प्रोफेसर मगोत्रा होरें आखियां, पर जो कुछ में मसूस कीता, में ओह् जरूर आखना चाह्ङ कि वाकई जिन्नी जिन्नी प्रतिभा, जिस जिस क्षेत्र दा तुसें गी आपूं नॉलेज ऐ, जानकारी ऐ, तुस मैह्रम ओ जि'नें सभनें सुविधाएं दे और फार्म्स दे, तुसें उ'नें सभनें फार्म्स च इस पुस्तक दा जेह्ड़ा रेलेवेंस ऐ, जेह्ड़ी प्रासंगिकता ऐ, और सिद्धा जेहा तुसें उस टाइटल गी गै लेइयै जिस चाल्ली कन्नै उस दा विस्तार कीता और बक्ख-बक्ख खेतरें च उसी लागू करियै दस्सेआ, स्हेई मैह्ने च कुसै कताबा कन्नै परिचे कराने दा इ'यै तरीका होंदा। बाकी कंटेंट जेह्ड़ा होंदा, ओह् पाठक ने आपूं पढ़ी लैना होंदा। ते पाठक कदूं कुसै दूए दी दित्ती दी राऽ कन्नै जां द्रिश्टीकोण कन्नै सैह्मत होंदा, की जे हर कुसै दा अपना द्रिश्टीकोण ऐ। इस तरीके कन्नै जि'यां तुसें टाइटल गी पैह्लें जस्टिफाई कीता ऐ, फ्ही उसदे बाद जेह्ड़ा आभास ऐ कि उं'दी हर क्हानी च ओह् बने दा ऐ कि कोई ते ऐ, और फिर उस कोई ते ऐ गी डोगरी दे संदर्भ च तुसें जिस चाल्ली कन्नै लागू करियै दस्सेआ, जीवन दे हर क्षेत्र च इस टाइटल दी जेह्ड़ी सार्थकता तुसें सिद्ध कीती ऐ, जिस बेल्लै कुसै चीजा दे टाइटल दी सार्थकता सिद्ध होई जंदी ऐ ना, तो समझो ओह् रचना सिद्ध ऐ। ते इस आस्तै श्री अशोक दत्ता होरें बी बड़ी बड़ी मुबारक। और में फ्ही एह् आखङ कि जेह्ड़ा बोध होंदा ऐ, ओह् हर पाठक दा अपना होंदा ऐ। ते एह् जि'यां तुसें साढ़े सामनै इस कताबा दा प्रासंगिक दस्सी, इसदा म्हत्तव दस्सेआ, इसदे कंटेंट दी गल्ल कीती, एह् थुआढ़ा जेह्ड़ा बोध ऐ, थुआढ़ी अंडरस्टैंडिंग ऐ जेह्ड़ी लिटरेचर दी, ओह् दसदी कि तुस कताब गी जां साहित्य गी जां कुसै गी कि'यां मसूस करदे ओ, कि'यां एक्सेप्ट करदे ओ, ओह्दे चा केह् अंडरस्टैंड करदे ओ। बहुत खूबसूरत, इ'यां गै सेही होआ करदा हा, तुस क्हानी च बी बोला करदे ओ, तुस कविता च बी बोला करदे ओ, तुस सोशल मीडिया दे राहें बी बोला करदे ओ, तुसें हर प्लेटफार्म उप्पर इस पुस्तक दी जेह्ड़ी रेलेवेंस ही, ओह् दस्सी। बड़ा आनंद बी आया, बड़ा अच्छा बी लग्गेआ। बड़ा बड़ा शुक्रिया परतियै थुआढ़ा। शुक्रिया मैडम। हून असें राजेश्वर राजू हुंदी जुबानी ते सुनी लेआ कि इस पुस्तक च केह् ऐ, ते आओ हून चलचै अज्जै दी इस्सै पुस्तक दे रचनाकार श्री अशोक दत्ता जी। इं'दा मता सारा तारुफ प्रोफेसर मगोत्रा जी पैह्लें कराई चुके दे न, पर में एह् बी परतियै दस्सां कि एह् प्रोफेसर रामनाथ शास्त्री स्मृति पुरस्कार कन्नै सम्मानत न। इं'दियां रचनां जि'यां पढ़ियां जंदियां न, ओह् अपने आप च सम्मानत न। ते हून में निवेदन करनी आं श्री अशोक दत्त होरें गी कि ओह् अपनी क्हानी दा कोई अंश जां क्हानी जां जो कुछ बी ओह् साढ़े कन्नै सांझा करना चांह्दे न, ओह् कृपा करियै अपना, अगर उं'दा जेह्ड़ा माइक्रोफोन ऐ, उं'दी डिवाइस म्यूट होए दा ऐ, ते उसी अनम्यूट करियै असेंगी अपने तासुरात दस्सन। धन्यवाद। शुक्रिया, शुक्रिया मैम। में इस क्हानी दी पैह्ली, इस कताब दी पैह्ली क्हानी ऐ, पढ़ोंग। बेशक एह्दी परूनिंग में थोह्ड़ी कीती दी ऐ, टाइम कंस्ट्रेंट करी। ते एह्दा नांऽ ऐ, शीर्षक ऐ रिश्ते नाते। लम्मी सैर करियै देवराज होर तलाऽ दे कंढै खड़ोते दे पराने बड़ै दे बूह्टे हेठ बनाए गेदे डंगे पर बेहियै बसांऽ करदे हे। उसलै चबक्खै न्हिरखड़ा च जन पेदा होंदा हा। ओह् बडलै भलेआं सबेल्लै इक हत्था च तार ते दूए च इक निग्गर सोटी फड़ियै सैरा आस्तै निकली पौंदे। लोऽ होने शा पैह्लें घर बापस परतोई औंदे। एह् उं'दा नियम बनी गेदा हा। आम लुकाई उसलै नझूक सुत्ती दी होंदी ही। डंगे पर बसांऽ करियै जिसलै ओह् घरा गी जाने आह्ले होंदे, तकरीबन उस्सै लै उं'दी उमरी दे इक बजुर्ग बल्लें-बल्लें टुरदे उत्थें औंदे ते उं'दी पिट्ठी पिच्छें डंगे दे दूए पासै आनियै बेही जंदे। उं'दी आपूं बिच्चें कोई गल्लबात नेईं होंदी। इक रोज बसांऽ करियै ओह् घरा गी बापस परतोने आस्तै उट्ठन लगे तां उ'ऐ बजुर्ग उं'दी पिट्ठी पिच्छें डंगे पर बौह्ने दे बजाए उं'दे कच्छ किश छिंडै बेही गे। ओह् हाय-हाय करदे लम्मे साह् लै करदे हे। मनुक्खता दे नाते उ'नें पुच्छेआ, "भाई जी, किश कसरी लगदे ओ?" "ओह् जीवन गै कसरी ऐ, जिंद दी ते गल्ल गै छोड़ो।" बजुर्ग ने नमोशी दे आलम च परता दित्ता हा। देवराज होर सेही करी गे, जीवन दे प्रति नेही सोच कुतै अंतर वेदना दी उपज गै होई सकदी ऐ। उ'ऐ बजुर्ग अग्गें आखा करदे हे, "अ'ऊं कल स'ञां मसूस करै करदा हा, मिगी ताप ऐ चढ़े दा। रातीं मेरे शा रुट्टी बी नेईं खलोई। सारी रात फूकियै ताप चढ़े दा रेहा। उसलै कुसी जाइयै दस्सां? बड़ी औखी रात कट्टी। बडलै ठोऐ नेईं। हिम्मत करियै उट्ठेआ ते सैरा गी निकली पेआ।" देवराज होरें हत्था नै उं'दी बीणी गी फड़ियै दिक्खेआ, फूकियै बुखार चढ़े दा हा। हमदर्दी जतांदे होई बजुर्ग गी आखेआ, "इन्ने बुखारा च तुसें सैरा आस्तै नेईं हा औना चाहिदा, घर रमान करना हा। अज्ज अस्पताल जाइयै डाक्टरै गी जरूर दस्सी आवेओ। गुस्ताखी निं बुज्झो तां में तुं'दा नांऽ पुच्छी सकनां?" "हां, हां, की नेईं? नांऽ दस्सने च केह् हर्ज ऐ? मेरा नांऽ धनी राम ऐ।" त्रिये रोज जिसलै ओह् डंगे पर बैठे दे हे तां दिक्खियै हैरान होए जे धनी राम होर बी अपनी ढिल्ली चाल्ला सैर करियै उं'दे कच्छ आइयै बेही गे। उ'नें पुच्छेआ, "धनी राम जी, हून केह् डोल ऐ?" आम तौर पर चुप्प रौह्ने आह्ले धनी राम होर बोले, "देवराज जी, अस आं ग्राईं लोक, मता समां अपने ग्रां गुजारे दा ऐ, इस करी निक्का मुट्टा ताप अस मली दली ओड़ने आं। डाक्टर गी दस्सेआ हा, उ'न्नै दोआ लिखी दित्ती ही, कन्नै 5 रोज रमान करने आस्तै गलाया हा। खट्टा पर पेदे 2 दिन बड़ी मुश्कलें कड्ढे। सोचेआ जीयै हून करना बी केह् ऐ? फौजै च खच्चर जिसलै नकारी होई जंदी ऐ, सनोंदा, उसगी बी गोली मारियै मारी दित्ता जंदा ऐ।" रूटीन मताबक धनी राम होर सैर करन जंदे रेह् ते राम सत्त नेईं, उ'नें धनी राम हुंदे अंदरा दी थाह् लैने दी कोशश कीती, पर ओह् कामयाब नेईं होई सके। रूटीन मताबक धनी राम होर सैर करन जंदे रेह् ते राम सत्त करियै क्या चिर देवराज हुंदे कन्नै बौंह्दे, पर उं'दे बश्कार कोई गल्लबात नेईं होंदी। एह् सिलसिला केइयें दिनें तक्कर चलदा रेहा। कदें ना कदें ते बोलङन गै, ओह् मनोमन सोचदे। ओह् बी ध्याड़ा इक रोज आई गै गेआ। बडलै बड़ै हेठ बैठे दे धनी राम होरें उ'नेंगी पुच्छेआ, "देवराज जी, क्या तुस जद्दी पुश्ती इस नग्गरा च रौंह्दे आवा करदे ओ?" "नेईं धनी राम जी, में अपने ग्रां दा उट्ठियै इत्थै बसोआं कीती दी ऐ।" "हां, हून में समझेआ, तुस बी मेरे आंगर बार्डर परा नस्सी आए दे ओ।" धनी राम होरें उ'नेंगी टनकोर कराई। ओह् मनोमन खुश होई गल्ला दा परता दिंदे होई आखन लगे, "नेईं जी, नेईं, में उस मनशा कन्नै इत्थै नेईं हा बस्सेआ। अपना ग्रां छोड़ने गी कदें मन नेईं करदा। सच्च पुच्छो तां में अपने बच्चें दे भविक्ख बारै सोचियै इत्थै रिहायश रक्खी। साढ़े ग्राएं च पढ़ाई दे ओह् साधन नेईं हैन जेह्ड़े शैह्रें च होंदे। में मसूस कीता बच्चें गी शैल पढ़ाई लखाई करवाई जा ते तां जे ओह् अपने आपा गी शैल चाल्ली सैटल करी लैन ते इक सफल शैह्री बनी सकन।" धनी राम होरें तुरत पुच्छेआ, "मनशा ते तुं'दी माड़ी नेईं ही, पर एह् दस्सो, क्या तुं'दी मनशा पूरी होई? क्या तुं'दे बच्चे सफल शैह्री बनी सके?" देवराज होर तुत्त-बुत्त होए दे उ'नें दिक्खी जा करदे। परता देने आस्तै उ'नेंगी माकूल शब्द नेईं हे थ्होआ। ओह् क्या चिर मौन धारियै सोआलें दे जवाब दिंदे रेह्। उ'नेंगी चुप्प दिक्खियै धनी राम होर आपूं बोले, "उ'आं मिगी दस्सो, थुआढ़े किन्ने बच्चे न?" "मेरे दो बच्चे न, इक जागत ते इक कुड़ी। जागत स्कूल एजुकेशन मैह्कमे च लैक्चरर ऐ, नूंह् स्कूल टीचर ऐ।" फ्ही पुच्छेआ, "ते कुड़ी, तुं'दी धी?" "ओह् एमए करा करदी ही जदूं ओह्दा टीचर आस्तै चुनाऽ होई गेआ हा, पढ़ाई छोड़ियै नौकरी करन लगी पेई। किश म्हीने गै होए हे उसगी नौकरी करदे, ओह्दे आस्तै रिश्ते होन लगे। इन्नी तौले ब्याह्ने दी मेरी इच्छा नेईं ही। रिश्तेदारें मजबूर कीता ते इक थाह्र करना पेई।" "उ'आं कुड़ी सौह्रै सुखी ऐ ना?" धनी होरें पुच्छेआ। "हां जी, ईश्वर दी किरपा ऐ।" जिस लैह्जे कन्नै देवराज होरें कुड़ी बारै उं'दे सोआलै दा परता दित्ता हा, उ'नें तसल्ली नेईं होई। गल्लै गी अग्गें बधदे होई आखन लगे, "तां ते तुस खुशनसीब ओ। कुड़ियां अपने घर सुखी, माऊ-बब्बै दे कालजै ठंड पेदी रौंह्दी। पर मेरा बारै तलख तजर्बा ऐ।" "ओह् केह् भला?" देवराज हुंदी उत्सुकता बधी। ओह् दस्सा करदे हे, "मेरा जागत बैंक च अफसर ऐ, नूंह् आंगनबाड़ी मैह्कमे सुपरवाइजर लग्गी ऐ, मजे दी जिंदगी गुजारा करदे न। तुं'दा बी पूरा ध्यान देओ।" देवराज होरें पुच्छेआ। उं'दा परता हा, "देवराज जी, जमाना बदली गेदा, कु'न ऐ कुसा दा ख्याल रक्खेगा? कुसा गी एह्दी मेद बी नेईं रक्खनी चाहिदी। में आर्मी शा सूबेदार दे उप्परा रिटायर होआ हा, अच्छी खासी पैंशन थ्होंदी ऐ, गुजारा शैल होई जंदा ऐ। अजकल ब्होने परैंत बच्चें दी इक बक्खरी सोच बनी जंदी ऐ, इस करी उं'दी निजी जिंदगी च दखल देना खरी गल्ल नेईं होंदी। उं'दे सुख च गै असें अपना सुख बुज्झना चाहिदा। इस करी नूंहां पुत्तरा कन्नै साढ़ी शैल निभा दी ऐ। साढ़ी धी ने एमए कीती ते स्कूल टीचर लग्गी गेई, पर देवराज जी, ओह्दा रिश्ता ठीक निं बैठा।" गलांदे उं'दी गिच्ची च डक्का लग्गी गेआ। ओह् अधीर गंभीर होई गे। मुंडी नींदी सुट्टियै क्या चिर चुप्प बैठे दे रेह्। कुड़ी आस्तै शैह्र रसदे बसदे घरै शा रिश्ते होन लगे। जागत बी घर खरे पढ़े लिखे, निजी कंपनी मुट्टी तनखाहियें पर नौकरी करा करदे हे, पर मेरी लाड़ी ने इक्कै अड़ी ब'न्नी लेदी ही, कुड़ी ब्याह्नी कुसा सरकारी मलाजम कन्नै। देवराज जी, उत्थें गै अस गलती खाई बैठे। ओह् क्या चिर चुप-चपीत बैठे हे, फ्ही होका भरी गलान लगे, "देवराज जी, अपने थाह्र संतुश्ट हे, साढ़ी कुड़ी शैल रस्सा-बस्सा करदी ऐ, ओह् बी इस बारै साढ़े सामनै कदें निं बुहासरी। देवराज जी, असें अपने बच्चें गी मारना ते छोड़ो, कदें हत्थ चुक्कियै निं दिया।" अचानक इक रोज ओह् साढ़े घर अद्ध-मोई जन होई पुज्जी। ओह्दी हालत दिक्खियै मेरे होश-हवास उड्डरी गे। लाड़ी बिलकन लगी। देवराज होर परेशान होए दे उं'दा बखान सुना करदे हे। क्या चिर चुप्पी छाई परैंत धनीराम होरें इक लम्मा लेआ लैंदे होई बोले, "देवराज जी, मी इक गल्ल समझा नेईं औंदी।" कुसा नेईं। देवराज जी, कुड़ियां अपने रसन बसन खरा होंदा। मना नेईं चांह्दे होई बी में स्थिति गी सुधारने दी कोशश कीती। आपूं कुड़ी गी लेइयै सौह्रै घर गेआ। सस्सू सौह्रे गी समझाया। मेरे सामनै हून बोलती बंद होई गेई। जुआई शर्मा मारै मेरे सामनै हा होई सकेआ। धनीराम होरें इक लम्मा साह् लेआ ते आखन लगे, "देवराज जी, कुड़ी में ओह्दे सौह्रै छोड़ी ते आया, पर अंदरो अंदर धुड़क-धुड़की जन लग्गी दी रेही। अग्गुआं उस टब्बरा दा ब्यहार पता निं केह् होऐ। मेरी लाड़ी ओह्दी हालत दिक्खियै मेरे शा मती परेशान ही। ओह् कुड़ी गी सौह्रै भेजने आस्तै त्यार नेईं ही। कुड़ी बी जाना नेईं चांह्दी। केईं म्हीने असेंगी ओह्दा फोन करन नेईं आया। अस करचै ते फोन बंद। मेरी लाड़ी बी आस्तै तड़फदी रौंह्दी, बिलकदी रौंह्दी। में जागता गै ओह्दा पता लैने आस्तै केईं बारी आखेआ, ना उन्न कीती नेईं, पर गेआ ओह् बी नेईं। फ्ही इक रोज कुड़ी दे सौह्रियें दे ग्रां दे कुसै बसनीक ने फोन करियै असेंगी सनाया जे साढ़ी कुड़ी फाह् लग्गियै आत्म हत्या करी लैती ऐ। मी थरनै परनै गी किश सुज्झै नेईं। इस हड़बड़ी च जागत गी सद्देआ, पढ़दे ने उसी सारी गल्ल सनाई। में हा इस गल्ला दी भिनक मेरी लाड़ी दे कन्नै निं पवै। धी दी अचानक मौत सुनियै केह्ड़ी मां ऐ जेह्ड़ी सदमा स्हारी सकदी ऐ? अस दोऐ बब्ब पुत्तर गड्डी लेइयै फौरन उस ग्रां पुज्जे। असें पुलसा गी कुड़ी दी लोथ एम्बुलेंस च पाइयै लेंदे दिक्खेआ। लोकें दे मूंहा सुनेआ जे घरा च बखैध मकाने ताईं साढ़ी कुड़ी ने नौकरी बी छोड़ी ओड़ी दी। रोई धोइयै अस दोऐ घरा गी परतोई आए। लाड़ी कोला कि'यां छपैली जाई सकदी ही? उसगी जिसलै सनाया ते घरा च दो पिंजर पेई गेआ। लाड़ी गी सुर्त नेईं फिरे। धनीराम होर रुके, अपने दौनें हत्थें दियें तलियें कन्नै अपनी अक्खें गी मलेआ। शायद ओह् अक्खियें चा आए दे सुक्के अत्थरुएं गी पूंझा करदे हे। किश चिर बोले, "देवराज जी, अस की दिक्खने आं, दिखदे रौह्ने लोकाचारियां, रिश्तेदारियां, इस कुतै मी म्हेशां सलदे रौह्ना। की उस लाड़ी दी सलाह मन्नियै असें पुलस थानै पर्चा दायर नेईं कीता, जदूं कुड़ी गी ओह्दे सौह्रियें अद्ध मोई करियै साढ़े घर भेजेआ? घरेलू हिंसा दा केस करना बनदा गै हा। असें अपनी नलायकी दी बजह नै कुड़ी हत्थें मुहाई। मेरी लाड़ी ने मना गी इन्ना दुख लाई लैता जे उन्न गल्लबात करनी ते केह्, खाना पीना छोड़ी बैठी। कुड़ी दी मौती दे 4 म्हीने परैंत ओह् बी मेरा छोड़ी गेई। मेरा ते जि'यां लक्क गै त्रुट्टी गेआ होऐ, जि'यां कि'यां जिंदगी गुजारा करना। फौजी आदमी आं, बेफजूल मरना नेईं चांह्दा। खरा तुं'दा साथ मिली गेआ, किश टैम ठीक निकली जा करो।" इन्नी गल्ल ते उ'नें अपनी गल्लें गी पूर्ण विराम लाई ओड़ेआ। इक रोज समां रातीं दे 11:45, देवराज हुंदा वाइब्रेशन मोड पर सर्हैने टकाए दा मोबाइल फोन हिल्ला करदा। मोबाइल हत्था च फड़ेआ, स्क्रीन पर नांऽ पढ़ेआ, बिजन छड़ूका कीते दे ड्योढ़ी दे भित्त खोह्लियै बाह्र गली च आई गे। लाड़ी सनै पूरा परिवार गूढ़ी नींदरा दा नंद लै करदा हा। सभनें पासै चुप्प चनक्क ही। उ'नें मोबाइल दा सुच्च आन कीता। उद्धरा उं'दी कुड़ी रोंदे कंदे आखा करदी ही, "डैडी, इ'नें लोकें लगदा अज्ज मी मारी ओड़ना। सारा टब्बर रलियै मी मारी मारियै मेरी जान लैने पर तुले दा ऐ। आइयै मी अपने कन्नै लेई जाओ, तां बडलै मेरी लोथ गै, नेईं तां मेरी बडलै लोथ गै थ्होनी।" फोन यकदम कटोई गेआ। घेरा आसै देवराज हुंदी सुद्ध बुद्ध गुआची गेई। जागत गी जगाने बारै सोचेआ, पर इसदा इरादा बदली ओड़ेआ। ओह्दे शा जेह्ड़ा जवाब थ्होना हा, ओह् गै जानदे हे। लाड़ी कन्नै गल्ल करियै उसगी परेशान नेईं हे करना चांह्दे। केह् करन? घबराहट च कोई निर्णय नेईं हे लेई पा करदे। अचानक उं'दे दमाग च धनी राम हुंदी धी दा पक्खे दी हुक्का कन्नै लटकदे शरीरा दा द्रिश्श उब्भरेआ। किट्ठियां दो मौतां, चुही दी उं'दी लाड़ी दा मरना चेते आया। उं'दी, धनी राम हुंदी, अपनी आदत कन्नै ओह् खरी चाल्ली वाकफ है गै। की दिक्खनियां लोकाचारी, कित्त लानियां रिश्तेदारियां, एह् सब किश जींदे मनुक्खै कन्नै गै होंदा ऐ, होंदा ऐ ना। मनुक्ख निं र'वै ते इं'दा केह् मतलब रेही जंदा ऐ? उ'नें किश ना किश करने गै पौना, ओह् सोचा करदे। यकायक मशीना दी रफ्तार कन्नै उं'दियां गैईं पटोन लगियां। पौने घैंटे बाद ओह् बापस आइयै अपने बैड्डा पर लेटी। उ'नें इस गल्ला दा संदोख हा जे उं'दी लाड़ी गी कुसै बी गल्ला दी भिनक नेईं पेई दी। सोने आस्तै हजार कोशश कीती, पर चिंता कन्नै नींदर उं'दे कच्छ नेईं फड़का करदी। ओह् क्या चिर पासे पलटदे रेह्। इस्सै दौरान सरैह्ने पेदा उं'दा मोबाइल फ्ही हिल्ली उट्ठेआ। देवराज होर फोन लेइयै बाह्र गली च आई गे। मोबाइल दा बटन दबाया। फोन पर हून जुआई बोल्लै करदा हा। सलैंदी बाजा च आखा करदा हा, "डैडी, तुसें साढ़े खलाफ थाने पर्चा लाई ओड़ेआ, पुलसा गी साढ़े घर भेजेआ, तुसें केह् कीता?" देवराज होरें ओह्दी बकवास सुनने दी जरूरत नेईं समझी। झटके कन्नै फोन कट्टी दित्ता। अंदर आई अपने बैड्डा पर लेटे। सभनें पासै चुप्प चनाटी छाई दी ही। उ'नें नीरा गी चादरा कन्नै खट्टेआ ते तनीन देइयै सेई गे। शुक्रिया। शुक्रिया, शुक्रिया मैम जी। हां जी, हां, शुक्रिया, अशोक दत्ता जी। बड़ी मार्मिक क्हानी ही। तुसें जि'यां राजू होरें पैह्ले आखेआ, दिक्खो, जिस बेल्लै लेखक जेह्ड़ा ऐ, ओह् शब्दें दी बरतून करदे न, तां उं'दे भाव जेह्ड़े न, जेह्ड़ा आशय होंदा, जेह्ड़ा अभिप्राय होंदा, ओह् अपने आप उ'नें शब्दें चा गै स्पष्ट होई जंदा। जिसलै शुरुआत च एह् बार्डर उप्परा माइग्रेट होने दी गल्ल करा करदे हे, ते जि'न्नै इक किस्मा दा व्यंग कीता, उ'नें आखेआ, "नस्सना।" ते जेह्ड़े उत्थुआं माइग्रेट होए दे हे, जेह्ड़े रिफ्यूजी हे, उ'नें आखेआ, "छोड़ना।" दोनें गल्लें च, दोनें शब्दें च तुस ओह् भाव दिक्खी सकदे ओ कि नस्सना शब्द गै अपने आप च ओह् व्यंग हा, ओह् इक टोला करा करदा हा, उ'नेंगी ट्रोल करा करदा हा। पर ओह् अपनी जेह्ड़ी जां अपनी जेह्ड़ी सोच ही, जेह्ड़ी उं'दी उस बेल्लै इंटैंशन रेही दी ही, जां जेह्ड़ा बी उसलै दा उं'दा मकसद हा, ओह्दे आस्तै उ'नें शब्द कीता छोड़ना। और जिसलै छोड़ने दे पिच्छे जेह्ड़ा दर्द ऐ, नस्सना बी, इंसान नसदा बी मजबूरी च ऐ ते छोड़दा बी मजबूरी च ऐ, पर नस्सने च इक कायरता, इक बुजदिली, जां इ'यां आखो मैदान छोड़ियै जाना। ते छोड़ना च एह् ऐ कि मजबूरी च छोड़ना पवा करदा ऐ, पर ओह्दे च जेह्ड़ा मजबूरी दा भाव ऐ, ओह् मता ऐ, और दर्द बी ऐ, उसदी वेदना बी ऐ, और अपनी जगह कोला, अपनी चीजा कोला बिछड़ने दा दुख बी ऐ। एह् शब्द, जि'यां राजेश्वर होरें आखेआ कि शब्द जेह्ड़े होंदे न, उ'नेंगी बड़े बड्डे बड्डे शब्दें दी लोड़ निं पौंदी ऐ, और एह् निक्के निक्के शब्द जेह्ड़े सैह्ज सुभाऽ होंदे न, इंसान इस्तेमाल करदा ऐ, ओह्दे च इंसान दा भाव अपने आप गै, ओह्दी मंशा व्यक्त होई जंदी ऐ। बड़ी अच्छी लग्गी अशोक दत्ता हुंदी जबानी गै सुनी जिसलै असें क्हानी। शुक्रिया मैम, शुक्रिया मैम। हां जी, हां, लेखक लिखदा ऐ, पाठक आस्तै एह्दे च बड़ी मदद मिलदी ऐ जिसलै अस उसदी रचना गी उसदी जबानी सुनने आं, उसदी वाणी च सुनने आं, उसदी वाणी च ओह् जेह्ड़ा एहसास श्रोताएं, दर्शकें तगर पुजदा ऐ, उ'ऐ स्हेई मैह्ने च उस रचना दा हासल होंदा ऐ। हून इस कार्यक्रम च अस अगले पासै बधदे होई में निवेदन करनी आं, इस कोला पैह्लें जे में अज्जै दे मुक्ख परौह्ने होरें गी साद्दा देआं, अगर जेह्ड़े साढ़े कन्नै शामल न इस वीडियो कांफ्रेंस च, उं'दे चा कोई किश आखना चांह्दे न, तां उ'नेंगी साद्दा ऐ। विजया जी, चंचल जी, जगदीप जी, पवन जी। इक गल्ल में सांझा करना चाह्ङ सारें कन्नै। हां जी। गल्ल अपने पासेआ निं में आखनी, जोड़नी। ओह् एह् ऐ कि असल च एह् क्हानी लंबी ऐ। हां जी। इस क्हानी दियां काफी होर ज्यादा छोटे-छोटियां डिटेल्स न, जेह्ड़ियां अशोक दत्ता होरें इस क्हानी गी पढ़ने कोला पैह्ले एह्दे बिच्चा कड्ढी दित्ती दियां न। हां जी, हां जी। अच्छा, ओह्दे कन्नै क्हानी ते तुं'दे तक पुज्जी गेई, ओह्दा मफहूम तुं'दे तक पुज्जी गेआ, लेकिन उस क्हानी दा जेह्ड़ा पूरे दा पूरा वातावरण हा, ओह् जिस तरीके कन्नै, ओह् चरित्रें दा जिस तरीके कन्नै इ'नें गठन कीते दा, घटनाएं गी जिस तरीके कन्नै इ'नें इक दूए कन्नै बुने दा ऐ, जोड़े दा ऐ, और निक्कियां निक्कियां जीवन दियां गल्लां जेह्दे कन्नै चरित्र जीवंत होई जंदे न, ओह् चीजां इ'नें एह्दे बिच्चा थोह्ड़ी थोह्ड़ी छोड़ी ओड़ियां। मेरा मतलब एह् ऐ कि जिस तरीके कन्नै, जि'यां तुसें एह् क्हानी सुनी ऐ, जेकर तुस इस क्हानी गी पढ़गे ओ, ते तुसें गी इस क्हानी दा बी, एह्दे कोला बी बद्ध मजा आग, क्योंकि ओह् जीवन दे तुसें गी होर नजदीक लग्गग। शुक्रिया प्रोफेसर मगोत्रा जी। और विजया जी, चंचल जी, कोई जगदीप दुबे जी किश आखना चांह्दे? में मुबारक दिन्नी आं दत्ता सर गी बड़ी बड़ी, ते फिर एह् उम्मीद करनी आं कि बड़ी जल्दी एह् कताब साढ़े हत्थें च बी होग, ते फ्ही अस फ्ही गल्ल करगे, पेपर च करगे जां इ'यां वर्चुअल कुसै गोश्ठी च दोबारा करी लैगे। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत मुबारक। शुक्रिया विजया जी। फिर कार्यक्रम गी अगड़े बधांदे होई हून में निवेदन करनी आं अज्जै दे कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने मानजोग, आदरजोग साढ़े प्रोफेसर आर डी शर्मा जी गी कि ओह् असेंगी अपने तासुरात कन्नै, अपने विचारें कन्नै अनुग्रहित करन। Professor R D Sharma ji. मानजोग प्रोफेसर ललित मगोत्रा जी, मैडम शशि पठानिया जी, मैडम चंचल भसीन जी और अज्ज दे रचनाकार अशोक दत्ता जी, जिनें इस कताब दा परिचे दित्ता, राजेश्वर सिंह राजू जी, मैडम विजय ठाकुर जी, ते होर जेह्ड़े अज्ज एह् ऑनलाइन कांफ्रेंस कताब दे विमोचन दे बारे च सुने करदे न। पैह्लें ते में डोगरी संस्था गी मुबारक देंग कि जेह्ड़ा इ'यै दे कार्यक्रम इन्नी कठिनाई दे बावजूद बी, और खास करियै अपने गै सदस्यें मिलियै और उं'दे थोह्ड़े अपने नेटवर्क कन्नै एह् ऑनलाइन कताब दा विमोचन जेहा कार्यक्रम कीता ऐ। इ'यै देहा अच्छा कम्म जेह्ड़ा एह् लिखने आह्लें गी बड़ा प्रोत्साहन दिंदा ऐ। लिखने आह्लें दा कम्म गै लोकें कोल पुज्जना चाहिदा ऐ और अज्ज दे जमाने च इसी पुजाना, इ'यै देहा जेह्ड़ा एफर्ट्स कीते न, एह्दे आस्तै सारें गी मुबारखां। दूइयां मुबारख ते उसी ऐ रचनाकार गी कि अच्छी अच्छी रचना जिसलै लोकें कोल पुज्जै ते इ'यां गै समाज सुधरदा ऐ। समाज च म्हेशा कुरीतियां रौंह्दियां न, केई तरह दियां कुरीतियां न। उ'नें कुरीतियें गी तैह् तक जाइयै फिर पूरी जनता गी, पूरे लोकें गी उसी जानकारी देना, एह्दे कन्नै समाज च बढ़ोतरी आंदी ऐ, रिफाइनमेंट आंदी ऐ। ते में सारें गी मुबारखां दिंदे होई अशोक दत्ता होरें गी बहुत बहुत मुबारखां देंग। इं'दे कन्नै मेरे केई रिश्ते न, अज्ज रिश्ता इक होर बधी गेआ। में इं'दे कन्नै कम्म बी कीते दा ऐ, इं'दे जूनियर तौर उप्पर रूरल बैंक च कोई 6 म्हीने। और एह् मेरे साढू दे बड्डे भनोए बी हैन, मेरी रिश्तेदारी बी कन्नै गै, नजदीकी रिश्तेदारी ऐ। और अज्ज इं'दियां कताबां, इं'दी क्हानियां पढ़ियै मिगी इक रिश्ता होर जुड़ी गेआ। तो मिगी मुख्य परौह्ने तुसें बनाया, सगों डोगरी संस्था ने और सारे, में ओह्दा बड़ा बड़ा धन्यवाद दिन्ना। मगर ओह्दे कोला ज्यादा ऐ, में एज ए पाठक इस कताब गी दिक्खेआ ऐ। और क्योंकि मेरे कोल टाइम हा, मिगी थोह्ड़ा जेहा बुखार होई गेआ हा, ते में फिर घर बेहियै ते होर केह् करना हा, मिगी पढ़ना चाहिदा। ते मिगी मौका लग्गा, एह् मेरे कोल कताब मेरे कोल पुज्जी गेदी ही, ते फिर में इसी पढ़ेआ। और पढ़ेआ एह् निं, में 10 क्हानियां न एह्दियां, और सीरियल आर्डर च निं पढ़ेआ। पैह्ला दिन में पैह्ली क्हानी पढ़ी, जेह्ड़ी दत्ता होरें अपने मुंहा सनाई सारें गी, रिश्ते नाते। और दिक्खो केह् तरीका इ'नें दस्से दा ऐ, सारे लोकें गी, पाठकें गी जरूर पढ़नियां चाहिदियां ने। और एह्दे च एह् दस्से दा कि साढ़ियां धियां केह् कुछ सैह्न करदियां न। ओह् कुसै मौके मां प्यो दी मजबूरी कन्नै उसी जेह्ड़ा जीवन साथी मिलदा ऐ, ओह् होई सकदा ओह्दी पढ़ाई बी ज्यादा नेईं होऐ, कम्म बी उ'ऐ देहा होऐ, कुरीतियें बिच बी पेदा होऐ, उसी बड़ा सैह्न करने पौंदा। और इत्थै तक नौबत आई जंदी ऐ कि उसी आत्मदाह बी करने पौंदा ऐ। और इ'यां गै उस्सै क्हानी च इक दूजा नजरिया बी दस्सेआ कि इ'यां गै मां प्यो गी निं यार चुप रौह्ना चाहिदा, कोशिश पूरी करनी चाहिदी। एह् दिक्खियै कि समाज केह् आखग, जुआइयें गी स्हेई रस्ते पर लेऔने आस्तै थोह्ड़ा तरीका अज्ज दे जमाने च जेह्ड़ा सिस्टम च अवेलेबल ऐ, ओह् बी फालो करना चाहिदा। तो उ'ऐ दूए जेह्ड़े उं'दे साथी हे, धनी राम हुंदे कन्नै जेह्ड़े देवराज होर गल्ल करा दे हे, उ'नें केह् कीता? उं'दे गै कुड़ी ने जां कुसै ने ते पुलिस तक पजाया उ'नेंगी। और जिसलै उ'नें पिता गी एह् पता लग्गा कि हां जी, ओह्, चाहे उ'नेंगी एह् शक्क होआ कि शायद ओह्दे मां प्यो ने गै पजाई ओड़ेआ, उसी एह् लग्गा कि उ'नें पुलिस च उसी पजाया। एह् इक मैसेज ऐ समाज गी कि अपनी कुड़ियें गी इ'यां निं छड्डना चाहिदा। परिवार दा कम्म ऐ कि कुरीतियें गी ढान और जित्थें बी जेह्ड़ा जरूरत पवै, ओह् करना चाहिदा। एह् मैसेज ऐ एह्दा। फिर में दूई क्हानी पढ़ी, कोई ते है। ओह् कोई ते है कि जिस ढंग कन्नै राजू होरें प्रेजेंट कीता, में ते निं प्रेजेंट करी सकदा। उ'नें हर समाज दे पैह्लू गी ओह्दे च जोड़ेआ, कोई ते है, ताइयें ते जिंदगी चलै करदी ऐ। ओह् बी इक ऐसे क्हानी ऐ जेह्दे च एह् बजुर्ग लेडी ऐ, ओह्दा अपना गै पुत्तर, अपनी गै नूंह् ओह्दा ध्यान निं रक्खी सकी, मगर उ'नें इक जीव पाले दा हा, ओह्दे कन्नै इन्नी ममता होई गेई, ओह् निं उसी छड्डै। और फिर ओह् बापस आई उस जीव दी ममता कन्नै। और उ'नेंगी बी पता लग्गा, अपने पुत्तर नूं बी ओह् इक मैसेज जंदा ऐ कि तुसें ते ध्यान निं दित्ता, मगर इक जीव कन्नै प्रेम दिक्खो, ओह् प्रेम उसी बजुर्ग लेडी गी घर लेई औंदा। एह् मैसेज ऐ एड्डा बड्डा एह्दे। फिर में क्हानी, पैह्ली ते 10मीं दे बाद में क्हानी पढ़ी फिर तीजी, सोनू ढाबे आह्ला। एह् बी इक समाज दा इक पैह्लू दस्से दा ऐ कि कुसै मौकै चाहे ओह् टैररिज्म दी बजह कन्नै, किहदी बजह कन्नै घर उज्जड़ी गेआ, इक बच्चा रेही गेआ, ओह् बच्चा ओह्दा रिश्तेदार मामा उसी घर लेई औंदा ऐ ते ओह् मगर उन्न घर बेहियै ओह्दा ध्यान निं रक्खेआ। ओह् घरै आह्ला लेखा जोतदा रेहा, जि'यां कम्म करांदे न मुंडुएं कोलों। और ओह् इ'यां रक्खेआ जि'यां भ्राऽ, प्रेजेंट एह् कीता गेआ कि जि'यां बाकी बच्चे न, उ'यां गै ओह् साढ़ा बच्चा ऐ। मगर जिसलै उसी होश आई, तो उन्न जाइयै फिर उत्थों निकलेआ, उन्न जाइयै ओह् कम्म अपने उप्पर ओह् कीता। तो ओह् केई चीजां में जोड़े करना ऐ इक दूजियें क्हानियें कन्नै, मगर समाज च कुरीतियां हर क्हानी च दस्सी दियां न। और फिर ओह् करदे करदे ऐसे ढंग कन्नै लोक बी, ओह् जित्थै ओह् ढाबा चलाया करदा ही, ओह् केई तरह दे लोक आंदे रेह्, अग्गें पिच्छें दे उसी उ'नेंगी खाना मिलदा रेहा, जेह्ड़े मजदूर बगैरा न। तो गुआंढ च खप्प लगी पे पान कि हां जी, एह् ढाबा इत्थै नेईं रौह्ना चाहिदा, इसी चुकाना चाहिदा। और फिर चुकाने आह्ले केह्ड़े आए? उ'ऐ गलत कम्म करदे हे। ओह् जेल्लै खप्प पेई ते पता लग्गा कि ओह् जेह्ड़े चुकाने पिच्छें लग्गे दे हे, उ'ऐ ते सारी समस्या दी जड़ हे। ते मैसेज एह् दित्ते दा कि असें बी उ'नें लोकें दा बी ख्याल रक्खना चाहिदा जेह्ड़े बड्डे समाज सुधारक बनदे न, अंदरों समाज सुधारक नेईं होंदे, ओह् समाज गी खराब करै करदे होने और अग्गें आनियै ड्रामा करियै दस्सने दी कोशिश करदे न ओह् कि अस समाज सुधारक करने आं। तो साहित्यकार जीवन दे हर पहलू च जाइयै, हर जगह च अग्गें पिच्छें गी दिक्खियै क्हानियां लिखी दियां न इ'नें। इ'यां फिर में ओह्दे बाद अगली क्हानी बी पढ़ी जेह्दे च मैडम इ'नें ओह् दस्सेआ, ओह् बी इक समाज दा हिस्सा ऐ। घरै आह्लें दी, बड्डें दी इज्जत मान रक्खने आस्तै उ'नें इक जरिया रक्खी लेआ थोह्ड़ी देर आस्तै, अपने शांति, अपने ढंग कन्नै कोई टाइम कड्ढने दा। और जिसलै दिक्खेआ कि उं'दे घरै आह्ली बी नेईं रेही ते और जेह्ड़े उं'दा बेटा हा जां नूंह् ही, ओह् बी एह् परेशान होई गे कि इक टाइम शामीं दा औंदा, एह् कुसलै चली जंदे न, परेशान होई जंदे न, पता निं लग्गै करदा। ओह् घरै च बजुर्ग परेशान होइयै कुतै निकली गे न। ओह् उं'दा पुत्तर बी ते उं'दी नूंह् बी परेशान होइयै ओह् दिक्खन लगे कुत्थें गे न। ते जाइयै दिक्खेआ, उप्पर जाइयै ओह् शांति च बैठे दे हे अपने कमरे च, उप्पर आह्ले कमरे च। बाह्रों गै दिक्खियै ओह् नूंह् ने बापस आई। ते ओह् केह् करे करदे हे? ओह् चेता करे करदे हे अपने जीवन दा। पर एंड च जेह्ड़ा इक स्हारा तुप्पे दा होंदा, उस स्हारा कैह्दे आस्तै तुप्पे दा होंदा ऐ? कि समाज च जां अपने घर च जां अपने होर जेह्ड़ियां टैंशनां न, उसी दूर करने आस्तै बी केई स्हारा तुपदे न। उ'नें फिर ओह् बोतल लेई और ओह्दा स्हारा लेआ। तो उसी ओह् मैडम आखदे हे। तो हून केई स्हारे दी जरूरत की पौंदी ऐ? एह् मैसेज ऐ इक कि घर दे जेह्ड़े अपने बच्चे न, अगर ओह् अपने बजुर्गें दा ध्यान नेईं रक्खनगे, तो उ'नेंगी कि'यां हैंडल करना ऐ, केह् मैसेज ऐ इस कताब दा? ओह्दे बाद में इक कताब, फिर इक क्हानी परतियै पढ़ी, कल्लू कुम्हैर। ओह् बी घरै नट्ठियै कुतै आए दा हा कम्म करने आस्तै। ओह् नमीं कलोनी च उ'न्न कम्म शुरू कीता भांडें दा, मगर अग्गें पिच्छें आह्ले तंग लगी पे करन। ओह् तंग केह् करन, उत्थें दे ओह् पराने लोकें ख्याल रौंह्दे हे, जड़ियां बगैरा, भूत बगैरा ओह् कढदे हे। ओह्दे कोला परेशान होइयै ओह् सोचन लगा कि इ'नें कुतै मिगी बी इ'यै देही आदत निं पेई जा। ओह् बैह्म पेई गेआ। ओह् बैह्म ऐसा पेई गेआ कि किसै बजह कन्नै ओह्दा जेह्ड़ा भांडें दा कम्म हा, ओह् थोह्ड़ा हल्का लगी पेआ पौन। उसी शक्क पेई गेआ कि एह् जेह्ड़ी जड़ियां खेढदे न, इ'नें गै कोई टोना सुट्टी ओड़े दा, ओह्दी बजह कन्नै मेरा कम्म, ओह् घटी पेआ। तो उन्न बी ओह्दा परेशान होइयै लगा सोचन, "हून केह् करां?" उन्न फिर दूआ कम्म कीता, अपना भांडें दा कम्म बंद करी ओड़ेआ। ओह् घोड़ा जेह्ड़ा रक्खे दा, खच्चर बगैरा, उ'ऐ बांह्दा रेहा, थोह्ड़ा बहुत कमाइयै ओह् कम्म करदा रेहा। मगर उत्थों निकलेआ और ओह्दे दमाग च कु'न बठाई दित्ता, कित्थों ओह्दे दमाग च आई ऐ, इक एह् बी मैसेज ऐ कि बैह्म नेईं करने आह्ले लोक अग्गें बधदे न। उ'नें जाइयै कुतै होर जाइयै कम्म शुरू कीता और घर अच्छा बनाया और छोटा जेहा उ'ऐ कम्म करदे करदे अपने बच्चें गी बी सखाया, होर कम्म बी बधाया। और इक दिन उ'ऐ कल्लू शाह दे नांऽ उप्पर आया और जाइयै जेह्ड़ा उत्थों दा उं'दा पड़ोसी हा, जेह्ड़ा उ'नेंगी रोज आखदा होंदा हा, "एह् कम्म छड्डी दे", इक दिन ओह् लब्भी गेआ बजारै च और ओह् गड्डी च बवे करदा हा। उ'न्नै आखेआ, "गड्डी की जाना, मेरी कारा च बहो।" ओह् हैरान होई गेआ कि ओह् घमैर आ, भांडे बनाने आह्ला, अज्ज अच्छी अच्छी गड्डियें च बवे करदा ऐ, शाह कुहाए करदा, कल्लू शाह, कल्लू राम शाह। तो एह् इक होर मैसेज ऐ कि बैह्में दा कम्म छड्डियै अग्गें बधने आह्ले लोक, मेह्नती लोक जेह्ड़े न, ओह् म्हेशा अग्गें बधदे न, समाज गी बी सुधारदे न, परिवार गी बी सुधार। ते ओह्दे बाद में फिर अगली क्हानी बी पढ़ी, ओह् सिर फिरे। एह् द'ऊं दफ्तरें दे लोकें दी, ऐसे लोकें दी क्हानी ऐ कि कुछ लोक ते खाल्ली इ'यां गै यूनियनबाजी करियै और चमचागिरी करियै लोक अग्गें बधदे न। कुछ ऐसे बी लोक न जेह्ड़े इनोसेंट होइयै, मन लाइयै कम्म करदे रौंह्दे न और उं'दी केह् बुकत होंदी ऐ, मतलब उं'दा केह् स्टेटस होंदा, उ'नेंगी तंग करने आस्तै केह्ड़े-केह्ड़े लोक आंदे न रस्ते च और उ'नेंगी उप्परै आह्ली जेह्ड़ी अथार्टियां न, ओह् बी केह् उं'दे आस्तै दिखदे न। ते उसी कि'यां उ'नें हैंडल कीता, अल्टीमेटली उं'दे हायर अथार्टी ने बी एह् रियलाइज कीता कि समाज ते ताइयें चले करदा जेह्ड़े ईमानदारी कन्नै कम्म करे करदे न, ना कि जेह्ड़े यूनियनबाजी करदे न जां चमचागिरी करदे न, उं'दी बजह ने चले करदा। एह् बी इक साहित्यकार दा इक नजरिया और एह् मैसेज ऐ। फिर में सारियां क्हानियां पढ़ियां ते में एज ए पाठक में दस्से करना, ओह् त्री चिट्ठी, ओह् त्री चिट्ठी एह् कि ओह् घरै आह्ली, देखो, लोकें दे हर घरें दे कम्म करने आह्ले होंदे न, उ'नें घरै आह्लें दे जेह्ड़े लोक कम्म करने जां मुड हून जां होंदा ऐ, ओह् जेह्ड़ी मेड आंदी ऐ, ओह्दा किन्ना ख्याल रक्खे दा होंदा, उसी अपनी जानकारी दे मताबक, अपने रसूख दे मताबक ओह्दा मकान बी बनाई दित्ता, उसी पैन कोड बी, पैन कार्ड जेह्ड़ा आखदे, ओह् बी बनाई दित्ता, आधार बी बनाई दित्ता, और इन्ने खुश होई गे। तो इक एह् मैसेज ऐ कि अस लोक जेह्ड़े दूजें गी थोह्ड़ा बहुत कम्म करवाने आं, चाहे उसी तुसी कुछ बी आखदे ओ, मेड आखदे ओ, कम्म करने आह्ली आखदे ओ, ओह् बी साढ़े समाज दा हिस्सा ऐ। अगर अस उं'दा बी ख्याल उस्सै ढंग कन्नै गै रक्खी, जि'यां असी रक्खी सकने आं जां अपना कम्म करने आं, ओह् अग्गें बधदे न, ओह् साढ़ा बी स्हारा बनदे, साढ़ा बी इस कम्म होर अच्छा कम्म करदे न। और अगर फिर ओह्दे बाद में इक जेह्ड़ी रौंह्दी ही, ओह् बी पढ़ी, ओह् ही, दो रेही गेइयां, इक रशीदा ते इक सदमा। ते में उस सीक्वेंस च दस्से करना एज ए पाठक, में फिर रशीदा बी पढ़ी कि ओह् निक्की जेही कुड़ी, ओह् द'ऊं बक्करवालें दे डेरें गी दिक्खी दिक्खियै, ओह् दिक्खी गेदी ही कि केह् करे करदे न। उं'दे इक मुंडे दी ओह्दे उप्पर अक्ख होई गेई, उन्न आखेआ कि मेरे कन्नै ब्याह् करी लै, ओह् नेईं मन्नी, उ'नें इ'यै ते ओह्दा चैल चलन नेहा ऐ। ओह् इक दिन केह् होआ कि दिक्खेआ उन्न कि ओह् जेह्ड़ा मुंडा हा दूए डेरे दा, ओह् टैररिस्ट बनी गेदा। इक दिन आई गेआ ओह्दा गै घर, ओह् खान पीन, "रोटी बनाइयै देओ थानू, एह् करो ते ओह् करो", दैह्शत फलाई दित्ती। और कुड़ी गी बड़ा अच्छा निं लग्गा। ओह् परानी गल्ल मुड़ा सनाइयै उसी कुड़ी गी और ओह्दे मां प्यो गी और मतलब डराने दी कोशिश कीती। अल्टीमेटली उन्न दिक्खेआ कि कुड़ी गी एह् ठीक निं लग्गा। जिसलै ओह् निकलियै गे ते कुड़ी बी निकली। उसी एह् निं लग्गा में पिच्छें इसी गोली मारी ऐ, इ'नेंगी मारी ओड़ां, अच्छी गल्ल निं होनी, पिट्ठी पिच्छें ते निं मारनी। ओह् अग्गें होइयै उ'नें आखेआ, "तुसें जेह्ड़ा कम्म कीता, एह् दैह्शत पाई दी ऐ, ठीक निं।" उ'नें उसी मारी ओड़ेआ उसी। तो इक निक्की कुड़ी, इक इन्नी बड्डी जागृति और इक डेरें बक्करवालें दे कन्नै कन्नै रेही रेहियै इक मैसेज दित्ता और उसी गौरमेंट पासेओ बी 500 रपेऽ दा इनाम बी थ्होआ, इक नौकरी बी थ्होई और इक पूरे समाज गी इक मैसेज बी गेआ कि जिसलै उ'ऐ देही नौबत आंदी ऐ ते असें डरना निं चाहिदा और अपना जेह्ड़ी इक ड्यूटी ऐ समाज आस्तै ओह् पूरी करनी चाहिदी। ते इ'यां गै फिर इक 10मीं क्हानी ओह् बी में पढ़ी। तो में सीरियल आर्डर इस आस्तै निं आखेआ करदा, में जि'यां जि'यां पढ़ी इ'यां इ'यां में दस्से करना। ओह् ऐ सदमा। ओह् सदमा, दिक्खो, इक साढ़े समाज च ऐसी सोच रेही दी ऐ, पैह्ले बजुर्गें च रौंह्दी ही कि जेह्ड़ी साढ़ी, जित्थें असी पले पढ़े आं, जेह्ड़ा मकान ऐ, जित्थें रौंह्दे रेह् आं, ओह्दे कन्नै आस जुड़ी जंदी ऐ, ओह्दे कन्नै केई इमोशन जुड़ी जंदियां न। ते इक दिन बजुर्गै दी इक्को कुड़ी ही, ते ओह् सोचदा ते ऐ हा कि में घर जुआई रक्खी लै, मगर घर जुआई केई बारी नेईं बी लभदे। अल्टीमेटली उसी नेहा लब्भा ते ओह्दा कुड़ी दा ब्याह् अच्छी जगह कराई ओड़ेआ। मगर कुड़ी गी बी एह् पता हा कि मेरा प्यो हून कल्ले कि'यां रौह्ग, ध्यान बड़ा ओह् रखदी रेही ओह्। उ'न्नै सोचेआ, हून में अपने प्यो दा बी ध्यान रक्खां, ओह्दी इमोशन दा बी ख्याल रक्खां, एह्दा मकान जेह्ड़ा, एह् उत्थें गै रौह्ना चांह्दा, मेरे कन्नै रौह्ना बी निं चांह्दा, केह् कीता जाए? इक दिन ओह्दे दमाग च एह् गल्ल आई कि में की निं अपने डैडी दे नांऽ गै मकान खरीदी लैं ते एह्कड़ा बेचियै ते उत्थें सारे कट्ठे रेहिये। तो उसी कोशिश उ'न्नै इ'यै कीती मैसेज देने दी अपने डैडी गी कि एह् जेह्ड़ा थुआढ़ा मकान ऐ, एह् छोटा ऐ, एह्दे च अस सारे रेही निं सकदे। ते अगर अस नमां मकान लेई लेइये, जित्थें ओह् रेह् करदे हे, ओह्दा जुआई ते कुड़ी, उ'ऐ जेह्ड़ा लेई लेइये, कि उ'नें बेचना हा, उं'दे बच्चे बाह्र चली गेदे हे। उ'ऐ, उ'नें केह् कीता कि उस मकान गी खरीदने आस्तै कागज त्यार कीते, इं'दे आह्ला मकान छोटा जेह्ड़ा, ओह्दे बेचने दे कागज त्यार कीते और चली गे डैडी कोल, "अच्छा, तुस साइन करो।" डैडी गी बुरा ते लग्गा, मगर उ'नें सोचेआ, कुड़ी आखे करदी ऐ, हून कुड़ी आस्तै केह् करना पौंदा? दिक्खो, एह् समाज दा इक हिस्सा ऐ। मां प्यो बी कुड़ी आस्तै केईं बारी अपनी चीजां दबाइयै पैह्लें प्रायोरिटी दिंदे अपने जुआइयें गी ते अपने कुड़ी गी। जेह्ड़ा एह्दे मैसेज ऐ कि इ'यां नेईं करना चाहिदा, सोचना चाहिदा कि साढ़े कन्नै होर बी लोक जुड़े दे न, उं'दी केह् केह् सोच ऐ। खैर, उ'नें साइन करी ओड़ेआ और देई ओड़ेआ। और कुड़ी ते जुआई लगे आखन, "हून साढ़े कन्नै र'वो।" उं'दे आखने उप्पर उं'दे घर बी चली गे ओह्, मगर इक दिन उत्थों ओह् निकली गे। ओह् निकलियै चली गे बाह्र। फिर कुड़ी ज्यों लगी सोचन, उसी एह् इक समझ आई गेई कि ओह् शायद ओह् घर छोड़ना नेईं चांह्दे। उ'नेंगी एह् सदमा होई गेआ कि उं'दा एह् मकान बिकी गेआ। चाहे कुड़ी ने कोशिश कीती कि नमां मकान बी उं'दे नां गै बनाया, एह् बी मैसेज देने दी कोशिश कीती, एह् घर जुआई आह्ला लेखा गै, एह् मकान गै उं'दा, असें उं'दे कोल दौनें रेह् करदे, मगर ओह् ओह्दे च, क्योंकि ओह्दी बीवी ने बनाए दा हा, ओह्दी लाड़ी ने बनाए दा हा, और इत्थें तक उन्न लाड़ी ने कम्म कीते दा हा, ओह्दा नक्शा बी बनाए दा हा, ओह्दा मकान दी कंस्ट्रक्शन दा बी ध्यान दित्ते दा हा। ओह् जेह्ड़ी इमोशन ही लाड़ी दियां, ओह्दे मकान च जुड़ी दियां हां, ओह्दा ओह् सदमे गी लेइयै रचनाकार ने एह् लिखेआ। और इक मैसेज ऐ सारें गी कि असें लोकें दी, अपने रिश्तेदारें दी, अपने बड्डें दी इमोशन दा बी ध्यान रक्खने पौंदा ऐ। ते एह् साहित्यकार ही एह् तैह् तक जाई सकदा ऐ और एह् मैसेज देई सकदा। तो में 10 क्हानियां एज ए पाठक थुआढ़े सामनै कीतियां, फिर में एंड च परतियै मुबारख देंग, अशोक दत्ता होरें गी देंग कि उ'नें पता निं किन्ना टाइम लाया होना, केई साल जरूर लाए होने इस कताबा गी लिखने आस्तै और समाज दे अलग-अलग पहलुएं दी तैह् तक जाने आस्तै, और फिर पूरी इसगी, मतलब, नींबू आह्ला लेखा नचोड़ियै जेह्ड़ा जूस थुआढ़े सामनै इक कताब दा दित्ता, में उ'नेंगी बड्डी-बड्डी मुबारख दिन्ना, जेह्ड़ा सानूं इन्ना फायदा होए करदा, पाठकें गी इन्ना फायदा होए करदा। और इ'यां गै में डोगरी संस्था गी, डोगरी संस्था गी चलाने आह्लें गी और उं'दे जेह्ड़े पाठक न, उ'नें सारें गी बहुत-बहुत मुबारकबाद दिन्ना कि डोगरी दे लिटरेचर च इक अच्छी कताब आई ऐ। बहुत-बहुत धन्यवाद थुआढ़ा सारें दा। Thank U, thank U. बड़ा बड़ा शुक्रिया प्रोफेसर शर्मा जी। जि'यां कि तुसें आपूं आखेआ कि इक पाठक दे तौर पर में कन्नै कन्नै सुना दी ही, कन्नै मसूस करा दी ही कि तुसें किन्नी बरीकी कन्नै, तुस सिर्फ इक पाठक आखा करदे ओ कि इक पाठक दे तौर उप्पर, पर तुसें इक एजुकेशनिस्ट दे तौर उप्पर बी, इक समाजिक जिम्मेदार नागरिक दे तौर उप्पर बी तुसें सारे जिन्ने एस्पेक्ट उं'दियें क्हानियें दे ऐ हे, जेह्ड़ा कि इक पाठक मसूस करग, तुसें ओह् सारे बड़े शैल चाल्ली कन्नै नरेट कीते साढ़े सामनै, ओह् रक्खे। ओह्दे च बी तुस जिसलै गल्ल करा करदे हे कि जिन्ने विशे उ'नें लेदे, ओह् उं'दी सोच जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी खु'ल्ली लभदी ऐ। की जे उ'नें सिर्फ कुड़ियें दे पॉइंट ऑफ व्यू कन्नै गै निं लेआ कि कुड़ियें गी केह् दुख तकलीफां न, उ'नें बजुर्गें दी समस्या गी बी लेआ कि बजुर्गें गी जेह्ड़ियां समस्यां इस बेल्लै बजुर्ग उम्र च जाइयै समाज च आवा करदियां न, ओह्दे पिच्छे केह् केह् कारण न, ओह्दा जेह्ड़ा उ'नें बड़ा मनोविश्लेशन जेह्ड़ा करियै जेह्ड़ियां एह् क्हानियां लिखी दियां न, ते बजुर्गें दी समस्यां केह्ड़े केह्ड़े कारण कन्नै न। इक ते अवस्था दे कारण होंदियां न, ओह् कुदरत दे कारण जेह्ड़ी अवस्था बल्लें बल्लें डीजनरेट बाडी होई जंदी ऐ, ओह्कड़े कारण होंदे न। और मते होंदे न जेह्ड़े इमोशनल, जज्बाती, जेह्ड़ियां उं'दी मोह माया, जेह्ड़ियां तंदां उं'दियां अपनी जड़ें कन्नै जुड़ी दियां होंदियां न, जिसलै उ'नेंगी मजबूरी च ओह् छोड़ने पौंदियां जगहां, ते ओह् उं'दा जेह्ड़ा इक कोई ते है दा जेह्ड़ा एहसास होंदा ऐ, उ'नें थाह्रें च रौंह्दे होई, जित्थै किश लोक नेईं बी रेह् दे होंदे बाकी, पर फ्ही बी उं'दे होने दा इक एहसास होंदा ऐ। उत्थै ओह् जो किश मसूस करदे न, जिसलै ओह् उ'नें जड़ें कोला बी छुड़कदे न, ते उं'दे हालात जेह्ड़े न, उं'दा मानसिक अवस्था जेह्ड़ी ऐ, ओह्दे पर बी ओह्दा बुरा असर पौंदा ऐ। हर चाल्ली दा उ'नें, अगर समाज चा, घरें चा, दफ्तरें चा, एह् उं'दियां क्हानियां दसदियां न कि अशोक दत्ता जी इक बड़े अच्छे ऑब्जर्वर न, जेह्ड़े हर चीज गी बड़ी बरीकी कन्नै दिखदे न और उसदा इक किस्मा दा एह् आखो कि उं'दे च इक रजिस्टर होंदियां जंदियां चीजां, ओह् जो जो कुछ बी दिखदे न ते फ्ही ओह्दे पर ओह् अपनी कलम चुकदे न, फ्ही ओह्दे आस्तै पात्र करदे न। और पात्र जेह्ड़े तुसें जि'यां दस्से कि ओह् बड़े गै सजीव, आम पात्र गै सजीव न, कोई खास खास पात्र नेईं। जिं'दियां समस्यां न, उ'नें उस्सै समाज चा ओह् लोक चुक्के दे न। तुसें बड़ी खूबसूरती कन्नै एह् सारियां गल्लां साढ़े कन्नै सांझियां कीतियां। और जेह्ड़ी गल्ल में शुरू च आखी ही कि जेह्ड़ी खुशी तुसेंगी डोगरी दे प्रोग्राम च आइयै होंदी ऐ, अज्ज तुस जि'यां एह् पूरी कताब पढ़ियै आए दे ओ, और तुस जिस खुशी कन्नै, जिस उल्लास कन्नै तुसें इ'नें क्हानियें उप्पर गल्ल कीती ऐ, ओह् जि'यां मिगी बड़ा अच्छा लग्गेआ, इ'यां सारें गी जेह्ड़े ते वीडियो कॉन्फ्रेंस च शामिल, उ'नें बी लग्गेआ होना। जेह्ड़े कल्लै गी एह् रिकार्डिंग दिखङन, ओह् मसूस करङन। और एह् थुआढ़ी आखी दी गल्ल इस कताबा दे बारे च, इ'नें क्हानियें दा जेह्ड़ा विश्लेषण तुसें कीता, एह् बड़े लोकें तक, सारे डोगरे जेह्ड़े पाठक न, डोगरा श्रोता न जां जम्मू दे शैह्री न, डोगरी प्रेमी न, सभनें तकर एह् गल्ल पुज्जनी ऐ। और अस हून एह् आखगे कि अशोक दत्ता जी, तौले कोला तौले लोकें गी अपनी कताब मुहैया कराने दी कोशश करेओ, तां जे सारें च जेह्ड़ी जिज्ञासा जागी दी ऐ, ओह् ठंडी पौने कोला पैह्लें पैह्लें उ'नेंगी कताब थ्होई जा ते ओह् पढ़ी सकन। मेरे स्हाबै कन्नै हून इ'यां ते एह् कार्यक्रम संपन्न होंदा ऐ। में पैह्लें सारें गी मबारख दिन्नी आं। धन्नवाद कोला पैह्लें डोगरी संस्था गी बी, बाकी जि'नें जि'नें इस कार्यक्रम च हिस्सा लेआ। मेरे स्हाबै कन्नै बड़ा अच्छा प्रोग्राम रेहा कि सारें तक्कर पूरी उ'यां गै रस्मी तौर उप्पर जि'यां बुक रिलीज होंदी ही, पूरी उस्सै चाल्ली कन्नै होई। किश मते लोकें गी तकलीफ दित्ते बगैर, और पुज्जनी एह् मते लोकें तक्कर ऐ। जेकर अस कुसै बी वैन्यू उप्पर बेहियै जिसलै अस करने आं ते अस अक्सर दिक्खने आं कि 30-35 लोक गै पुज्जी पांदे न। भामें मंशा सारें दी होंदी ऐ, जेह्ड़े नेईं पुज्जी पांदे उं'दे तक्कर ओह् सारियां गल्लां नेईं पुजदियां जेह्ड़ियां गल्लां उस हाल दे अंदर होंदियां न। पर अज्ज इस जेह्ड़ा एह् साढ़ा चैट रूम हा, एह्दे च बेहियै जेह्ड़ियां गल्लां होइयां न, एह् पूरी दुनिया च बैठे दा कोई बी जेह्ड़े डोगरी प्रेमी होङन, ओह् दिखङन, सुनङन ते उ'नेंगी पता लग्गग। में ते एह् बी सुझाऽ देङ कि असेंगी अग्गें आस्तै जेह्ड़े इस चाल्ली दे प्रोग्राम होन, सैमिनार होन, सिंपोजियम होन, बुक रिलीज होन जां समीक्षा होन, ते में कन्नै एह् बी आखङ कि संस्था पासेआ पुस्तक समीक्षा दा प्रोग्राम बी इक शुरू कीता जाना चाहिदा। ओह्दे उप्पर जरूरी ऐ दो त्रै लोक बौह्न जेह्ड़े कताब पढ़ियै औन ते खु'ल्लियै डिस्कशन होऐ। एह् जिसलै बुक रिलीज होंदी ऐ, उसलै मोस्टली, अक्सर उस कताबा दे बारे च ओह्दे कंटेंट उप्पर गल्ल होंदी ऐ कि ओह्दे च है केह् ऐ, और मौका बी इ'यै होंदा ऐ। पर जेकर समीक्षक बौह्न ते ओह्दे उप्पर शैल चाल्ली कन्नै, ओह्दे शिल्प उप्पर हर चाल्ली कन्नै जिसलै ओह्दे उप्पर गल्लबात होऐ, तो ओह् जेह्ड़े-जेह्ड़े लोक बी उस प्रोग्राम गी दिखङन, ओह्दे च उ'नेंगी लोकें गी, अगले औने आह्ले लेखकें गी बी गाइडलाइंस मिलङन कि इक रचना च जेह्ड़ी ऐ, केह्-केह् चीज होनी चाहिदी ते ओह् कि'यां होनी चाहिदी। एह्दे च हून मते लोकें दी लोड़ बी निं होंदी कि तुसें बड़ा बड्डा तामझाम कोई आयोजन करना ऐ, ते इस चाल्ली दा प्रोग्राम बी इक कीता जाई सकदा ऐ। सारें दा बड़ा-बड़ा शुक्रिया, पर में रस्मी तौर उप्पर जिसी शुक्रिया आखदे न, में ओह् करना चाह्ङ। रस्मी एह् सिर्फ इक शब्द ऐ, पर एह्दे च कोई रस्म निं ऐ। मतलब, में just for the sake of, मतलब, कोई फार्मेलिटी निं ऐ। में वाकई दिलै दी गैहराइयें थमां, तहे दिल कोला थुआढ़ी सभनें दी शुक्रगुजार आं। सारें कोला पैह्लें प्रोफेसर आर.डी. शर्मा जी दे, कि उ'नें जि'यां सनाया कि पिच्छें जेही उं'दी तबीयत बी ठीक नेईं, उसदे बावजूद बी ओह् पूरी कताब बी उ'नें पढ़ी, उस्सै बमारी दा, उस्सै जां अनवैलनैस दा फायदा लैंदे होई, उसदा समें इस्तेमाल करियै उ'नें एह् कताब बी पढ़ी और साढ़े कन्नै खु'ल्लियै एह्दे पर गल्ल कीती, ओह् आए। राजेश्वर राजू जी दा बड़ा-बड़ा शुक्रिया कि उ'नें समां कड्ढेआ। ओह् इन्ने मसरूफ रौंह्दे न, इन्ने कम्म करदे न ओह्, उस चा बी उ'नें समां कड्ढेआ और साढ़े कन्नै शामल बी होए और कताब पढ़ियै अपने तासुरात और बड़े खूबसूरत तरीके कन्नै, में एह् आखङ कि उं'दा बी एह् जेह्ड़ी उ'नें साढ़ा परिचे असेंगी कराया, एह् बाकी लोकें आस्तै जेह्ड़े कल्लै गी लोक पुस्तक परिचे, पुस्तक विमोचन दे मौके पर पढ़दे न जां दित्ता जंदा ऐ, उ'नें बी दिक्खना चाहिदा कि अगर पुस्तक दा परिचे देना होऐ ते इस चाल्ली कन्नै दित्ता जाना चाहिदा, जिसलै ओह्दियां सारियां जिन्नियां बी रैलेवेंसीज हैन, जिन्ने बी एस्पेक्ट ओह्दे होई सकदे, जिन्ने बी पक्ख ओह्दे होई सकदे न, उं'दे सारें पर ओह् पेपर पढ़ने आह्ले जेह्ड़े समीक्षक होन, ओह् इस चाल्ली कन्नै गल्ल करन, तां जे सभनें पाठकें गी औने, जेह्ड़े कल्लै गी पढ़न, उ'नेंगी इन्ने एंगल मिली जान, इन्ने कोण मिली जान कि इक साहित्य गी पढ़ने दे किन्ने तरीके होई सकदे न। तां गै इक्कै विशे होऐ ते ओह्दे पर लेखक बी इन्नियें किस्में दा लिखदे न। उस्सै इक रचना पर अगर सत्त समीक्षक पढ़ङन ते सत्त समीक्षक अगर बक्ख नेईं किश गल्ल आखन ते ओह् फ्ही समीक्षा बी नेईं ऐ। ते एह् जेह्ड़ियां पुस्तक समीक्षा जेह्ड़ियां होंदियां न, एह् खास तौर पर कुसै रचना गी पढ़ने आस्तै जां समझने आस्तै, जिसी अस आखने आं लिटरेचर एप्रिसिएशन, लिटरेचर दी एप्रिसिएशन आस्तै बड़ी जरूरी होंदी ऐ कि अस कुसै पीस गी, ओह् भामें गज़ल होऐ, कविता होऐ, क्हानी होऐ, किस-किस चाल्ली कन्नै पढ़ी सकने आं और केह्ड़ी-केह्ड़ी डायरैक्शनां, शब्द गै असेंगी केईं बारी केह्ड़े पास्सै गी लेई जंदे न। राजेश्वर जी, थुआढ़ा बड़ा-बड़ा शुक्रिया। में शुक्रिया करना चाह्न्नी आं श्री अशोक दत्त हुंदा कि उ'नें कताब लिखियै डोगरी संस्था गी एह् मौका दित्ता कि अस उस अपने मंच उप्परा इन्नी शैल कताब दा विमोचन करी पाए। ते कन्नै गै कामना बी करनी आं कि उं'दी कलम चलदी र'वै, ओह् होर, होर, होर मता लिखन और उं'दी जेह्ड़ी एह् बरीक बीनी ऐ चीजें गी पकड़ने दी, दिक्खने दी, जेह्ड़ी उं'दी नजर ऐ, ओह् होर बी त्रिक्खी होंदी जा ते उं'दी बयानी जेह्ड़ी ऐ, ओह् सादा बयानी च अपनियां एह्कड़ियां गल्लां आखन, तां जे मते कोला मते लोकें तगर पुज्जन। फिरी में शुक्रिया करना चाह्न्नी आं बाकी जेह्ड़े संस्था दे औह्देदार साढ़े कन्नै जुड़े, विजया ठाकुर जी, डाक्टर चंचल भसीन जी, जगदीप दुबे जी, थुआढ़ा बी बड़ा-बड़ा टाइम कड्ढेआ ते साढ़े कन्नै शामल होए। में उं'दा बी शुक्रिया करना चाह्न्नी आं जेह्ड़े इसलै ऑनलाइन साढ़े कन्नै जुड़े दे होङन जां फेसबुक उप्पर असेंगी दिक्खा दे होङन, जेह्ड़े इसलै नेईं बी दिक्खा दे होङन, कल्लै गी दिक्खन, पढ़ङन। में इक होर निवेदन अज्ज इस मंच दे राहें करना चाह्न्नी आं कि जेह्ड़े बी डोगरी प्रेमी हैन, कम से कम डोगरी प्रेमी, असेंगी डोगरी दी चीज फेसबुक उप्पर जित्थै बी कुतै बी इंटरनेट उप्पर लब्भै, असें उसगी उत्साहन देने आस्तै ओह्दे बारे च अपनी राय, लाइक, डिसलाइक, कमेंट, किश बी होऐ, जरूर देना चाहिदा। ओह् बी इक चाल्ली कन्नै डोगरी भाशा दे प्रचार प्रसार च उं'दा योगदान होग। जिन्ना जिन्ना योगदान देई सकदे ओ, जरूर देओ। हून साढ़ी भाशा ऑफिशियल लैंग्वेज बी ऐ ते इसदा प्रचार प्रसार अगर अस इस समर्थन और इसदा सैह्योग करगे, जिस चाल्ली दा बी अस करी सकचै, जरूर करना चाहिदा। में शुक्रगुजार आं पवन वर्मा हुंदी बी कि उ'नें बड़े दिनें दी मेह्नत करियै अज्ज साढ़ी एह् जेह्ड़ी गोश्ठी आखो इसी, जां जेह्ड़ा साढ़ा प्रोग्राम हा, इसी ऑर्गेनाइज करने च, इसी हैंडल करने च बड़ी मेह्नत कीती उ'नें बी। उं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया। हून फार्मली आखो तां डेकोरम दे स्हाबै, प्रोटोकॉल दे स्हाबै कन्नै में अखिल पठानिया हुंदा बी शुक्रिया करना बनदा ऐ, जेल्लै कि उ'नेंगी शायद अच्छा नेईं बी लग्गै, पर अखिल, थुआढ़ा बी शुक्रिया कि तुस इस बेल्लै 5:30 बजे बी कल साढ़े कन्नै उट्ठे दे हे ते अज्ज बी तुस 6:30 बजे साढ़े कन्नै सवेरे उट्ठे। थुआढ़ा बी बड़ा बड़ा शुक्रिया। ते बच्चेओ, में इसलेई आखङ, पवन ते अखिल, थुआढ़ा साथ सैह्योग असेंगी अग्गें बी चाहिदा होग। राजेश्वर जी, थुआढ़ा साथ सैह्योग बी असेंगी बड़ी चाल्ली कन्नै चाहिदा। थुआढ़े कोल बड़ियां मेदां न। ते एह् जेह्ड़ा साथ सैह्योग ऐ, डोगरी गी बूस्ट देग, बल देग, ते असेंगी पूरी मेद ऐ कि डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् दिन दूनी रात चौनी तरक्की करग। प्रोफेसर साहब, थुआढ़ा सभनें दा परतियै, जिंदा कुसै दा छुड़की बी गेआ होग मेरे कोला, में उंदा बी मनै थमां निग्घा धन्नवाद करनी आं, सादर धन्नवाद करनी आं कि म्हेशां थुआढ़ा साथ सैह्योग असेंगी इ'यां गै मिलदा र'वै ते संस्था अपने कम्म अग्गें चलांदी र'वै। सभनें दा बड़ा बड़ा शुक्रिया। जै हिंद। नमस्कार जी। नमस्कार।